سبسڪرائب ڪيو اسان جو official YouTube channel Sindh T V H D ۽ وڌيڪ اپڊيٽ لاء بيل آئيڪان کي ڪلڪ ڪريو. منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ. اسلام عليڪم ڀليڪار پيا ڪيون اوهان کي سلام سنڌ جي هن خوبصورت ٽرانسميشن ۾ مان آهيان اوهان جو پنهنجو ميزبان آصف سيال ۽ مون سان گڏ آهن. مان آهيان عذرا خان جي ڪيئن آهيو سڀ ٺيڪ آهيو آصف توهان ٺيڪ آهيو. بلڪل ٺيڪ ٺاڪ فرسٽ ڪلاس ۽ بلڪل اڄ به هم روز وانگر اهي خوشيون اهي مسڪراهٽون اهي رونقون اسٽوڊيو ۾ اسٽوڊيو کان ٻاهر جڏهن ايندا آهيون پوء به اهي محسوس ٿينديون آهن ان جو شايد اهو اثرات اسان تي ان جي ڪري هوندا آهن جو صبح صبح جو جيڪو به اٿندو آهي اسان کي اهو فرد فريش نظر ايندو آهي هر ڪو پنهنجي روٽين سان لڳل هوندو آهي. ۽ ايڪٽو ماڻهو جيڪو آ سو توهان کي صبح صبح جو نظر ايندا. بلڪل ۽ اڄ تو ڪيو آصف اڄ ٿورو گيٽ اپ به چينج ڪيو آ. ها اهو گيٽ اپ ضروري آ ٿورو چينج هجڻ کپي. ايڪچولي مان جڏهن مارننگ شو جوائن ڪيان پيو ته مون کي ٿورو جڏهن ريويو ڪيو ته مون کي ائين کپي يار يا ته شلوار قميص ڪيري ڪجي ڪيئن ڪجي ڪنفيوزن مان ٿورو گهڻو ڪانشس هيم يار شلوار قميص جيڪڏهن ڪنٽينيو معنيٰ هلائڻي آ ته معنيٰ ٿورو چينج معنيٰ سسٽم ڪرڻ کپي مطلب ضروري ناهي ته معنيٰ مارننگ ۾ اسان کي شلوار قميص ئي پائڻي آهي مارننگ جو لباس ناهي رڳو بس اسان جيڪو آهي سو ايڊٽ ڪندا رهنداسين. ۽ اهو واقعي ۾ سٺي ڳالهه آهي ڊريسنگ به ٿورو ماڻهو چينج ڪندو رهي ۽ ۽ گيٽ اپ يا لڪ چينج ڪرڻ سان به جيڪو آهي ماڻهو پاڻ فريش نظر ايندو آهي يا پاڻ به فريش فيل ڪندو آهي. سو اها ئي ڳالهه آهي نه ساڳو ڪلر ڊيلي يا ساڳو ئي گيٽ اپ به سٺو ناهي لڳندو ته ماڻهو ڪلرس به چينج ڪري ۽ جيڪو آهي گيٽ اپ به چينج ڪري پنهنجو ڊريسنگ هجي يا هيئر اسٽائل هجي يا جيڪو به واٽ ايور سو ڇوڪرين جو ته وري اهو آهي ته هيئر اسٽائل وغيره چينج ڪري ڇڏينديون آهن يا ڇوڪرا وري پنهنجي ڊريسنگ تي گهڻو فوڪس ڪندا آهن ته اڄ جيڪا توهان جي ڊريسنگ آهي سٺي آهي ماشاءالله هاڻي ٻه ٽي ڏينهن وري اها رکو وري ٻه ٽي ڏينهن کان پوء چينج. ڪراچي جو موسم اهڙو آهي ڪي خبر ڪانه ٿي پئي ته ڪيڏي مهل ٿڌ اچي ٿي ڪيڏي مهل گرمي ويٺي ويٺي ڪلاڪ ڪلاڪ ۾ ٿي ٿئي. باقي ڳوٺن ۾ ڏاڍي ٿڌ لڳي پئي آهي ڳوٺ ۾ جيڪي به آهن مچ ڪچهري جو جيڪو مزو وٺندا هوندا سو اهي ڏاڍو ياد ڪيون پيا ۽ مان به ٿورو جيڪو آهي سو سوچان پيو ڪي هاڻي ڳوٺ جا چڪر هڻي اچون جيڪڏهن ٻي وجه وري آهي ڪي ٿورا شادين جا جيڪي آهن نه سڏ اهي وڏا ٿا اچن سو هيڏانهن ڪارڊ هوڏانهن ڪارڊ گاڏي ۾ منهنجي پنج ڪارڊ ته پيا آهن شادين جا. ماڻهو ناراض ٿي ويا آهن شادي ۾ هاڻي سوچان ٿو جيڪو ماڻهن کي راضي ڪيون يا سڀني کي اهو چيو ته سيٽرڊي سنڊي شادي رکجو. ها اها هجڻ به کپي ماڻهن وري ڪڏهن ڪڏهن دوست آهن ماڻهو ڇا ٿو چوان دوست آهن جيڪي ان کي هاڻي ڏسندا چوندا ته معنيٰ ڊائريڪٽلي اسان کي هٽ ٿو ڪري پر يار سومر اڱاري تي شادي نه رکبي آهي. رکو ته معنيٰ سيٽرڊي سنڊي رکو پر سيٽرڊي سنڊي به ته آهي نه شادي. سومر اڱاري انهي لاء ته معنيٰ جي اڌ ماڻهو اچن اڌ نه اچن. نه ته انهن کي نقصان آ پوء پنهنجو نقصان اٿن ۽ ڇو جو شادي ۾ اسان وٽ ائين رسم آ ته بابا هو جيڪو آ سو سڄا 10 سال تائين اسان سڏ ڀرياسي 10 سال تائين اسان هنن جون شاديون چاچن مامن پوٽن جيڪو ڏوهٽن جون شاديون به اٽينڊ ڪيون ۽ پوء اسان اسان جي مرضي آهي سومر تي اڱاري تي رکون اربع تي رکون پر اچڻو ضرور آهي ڇو جو جيڪو آهي سو سڏ جيڪو آهي سو ڀرڻو آهي نه اسان وٽ مطلب اهو هڪ ٽرينڊ سسٽم آهي نه. ها اهو آهي اسان وٽ اهو به آهي ۽ وري ڪير نه ايندا آهن ته پوء وري سڏ جڏهن بعد ۾ ڀرڻا ايندا آهن اهو سڏ سڏ ناهي لڳندو ڇو جو وري ظاهري ڳالهه آهي خدمت ڪرڻي پوندي آهي انهن جي ته اهو سڏ ته ان ۾ ئي هليو ويو وري. اها ڳالهه آهي. اڇا ٻي ڳالهه هڪڙي عذرا نوٽ ڪئي اٿو جيڪڏهن اسان شادين جي ڳالهه ٿا ڪيون سيزن جي ڳالهه ٿا ڪيون ۽ ڪافي ماڻهو خوش هوندا آهن جنھن جي گهر ۾ شادي هوندي آهي ڪافي ماڻهو پريشان هوندا آهن جنھن کي سڏ ڀرڻو هوندو آهي ۽ سڏ ڀرڻو هوندو آهي اهو ميٽر نه هوندو آهي پر جيڪو پنڌ ماريندو اٿن نه بابا هتان جو ماڻهو جيڪڏهن سکر وڃي سوچو ته رڳو ان کي جيڪو آهي سو ڪارڊ جيڪو سڏ جيڪو هنن ڀريو هوندو اهو ته ناهي نه توهان جي معنيٰ هاڻي سکر وارو به ته توهان ڏي آيو هو نه. ها ائين آهي بلڪل آهي. ائين ئي آهي نه ته اگر ڪوئي آيو ايترو پري کان سڏ توهان جو ڀري ويو يا توهان جي شادي اٽينڊ ڪري ويو ته وري ٻئي جو به فرض آهي ته اهو به ويندو. هاڻي جيڪي مشڪلات هن کي پيش آيون اهي توهان کي به اينديون توهان کي جيڪي آيون اهي هن کي به آيون هونديون سو اهو ته واقعي. اڇا شادي جي هڪڙي انٽريسٽنگ ڳالهه هڪڙي جيڪڏهن پاڻ ڪيون هر جيڪو آهي سو خاندان ۾ مسئلو هوندو آهي اهو. وڏو مسئلو آهي اهو. اهو مسئلو هوندو آهي ته خاندان ۾ ڪجهه اهڙا ماڻهو هوندا آهن ٺيڪ آهي سڄو سال هن کي لفٽ نه ڪرايو ٺيڪ آهي هن جي دل ۾ ڪائي به هاڻي پوء شادي ايندي آهي نه هروڀرو ناراض هوندا آهن اهي. انهن کي معنيٰ ناراضگي جي وجه مطلب ٻي ڪائي نه ملندي آهي، پوء ڳوليندا آهن ته هاڻي اهو مون کي پرچائي ڪيئن. هاڻي هنن جي شادي آهي پرچائيندو پاڻ. پرچائڻو پوندو. هاڻي اهو معنيٰ مون کي ماڻهو ايڏو بيڪار لڳندو آهي. اسان جي خاندان ۾ به. ۽ عموماً مطلب اهو هر هر خاندان ۾ آهي ۽ عموماً اهو ائين ئي ٿيندو آهي ته معنيٰ پهريان شادي ته طئي ته ٿيندي آهي پر پوء وري هفتو پهريان ته سڀ وري رڳو ميڙون ڪري ويندا آهن. وجه ڇا هوندي آهي شادي نه کائڻ جي؟ وجه ڪجهه. پوء وري جڏهن ڪائي وجه نه هوندي آهي پوء وجه ٺاهيندا آهن. پوء چوندا آهن نه مان فلاڻي جڳهه تي هڪڙو هنڌ بيٺو هئم ۽ هي ڀائو هتان وڃي پيو مون کي هي سلام ڪيو مان توکي جواب نه ڏنئي ۽ ان جي ڪري هاڻي مان جيڪو آهي سو وتان جي شادي به نه کائيندم. يار هاڻي ٽائيم ڏکيو اچي ويو آهي هاڻي ظاهري ڳالهه آهي شادي به امپارٽنٽ آهي وري جيڪو آهي سو توسان گڏ پنج ماڻهو ٻيا به منسلڪ آهن ان جي ڪري مجبوري ۾ دعوت ڏيڻي ٿي پئي. سو اهڙا ماڻهو به آهن ڊسٽرب ڪننگ هوندا آهن ڏاڍا. ها واقعي اهڙا ماڻهو به آهن جيڪي مطلب ائين اهڙي سوچ رکندا آهن يا ائين ڪندا به آهن واقعي ۾ ئي ۽ ڪافي وري شادي جي وچ مان به ناراض ٿي ويندا اٿئي. ڏاڍا انهن ماڻهن کي ته مان چوان ٿو اهڙا اهڙا سين ڏٺا هوندئي تان اهڙا سين ڏٺا هوندو وچ مان هليا ويندا آهن مطلب بليڪ ميل ڪندا ها فلاڻي ڳالهه تي معنيٰ هي ٿيو ۽ هليو ويو ڀئي شادي جو مسئلو آهي ڪڏهن ڪنهن کي جڏهن شادي هجي يا ڪو غم هجي مطلب ڏسو کوڙ سارا مهمان هوندا آهن نه هڪڙي فيملي ڏي ٿا اچن ته اهي مينيج ڪرڻ ڪڏهن ڪڏهن هو ٿي ويندو آهي ته پوء هو چوندا آهن اڇا هن کي هر سهولت ڏنئي مون کي نه ڏنئي هن کي لفٽ ڏنئي مون کي نه ڏنئي اتان به معنيٰ ناراض ٿي ويندا آهن. ڏاڍو مسئلو هوندو آهي نه پر وري اهي جيڪو آهي سو شادين ۾ وڏا مسئلا اهي به هوندا آهن ڪي هڪڙو وي آء پي ڪلچر آهي هڪڙو جيڪو آهي سو سادا ڪلچر آهي اسان جو هڪڙو هڪڙي ڏاڍي سوشل ميڊيا تي به سٺي هڪڙي هلندي رهي ته بابا جيڪي شادي ۾ ڳوٺاڻا ويچارا غريب هوندا آهن نه انهن کي انهن جي لاء هڪڙو سادو ڀت ٺهرائيندا آهن ٺيڪ آهي اهي ماڻهو جيڪي جڏهن مرندا آهن نه ته اتي قبرن تي پنهنجا مٽڪا ڪوڏرون ۽ کڻي ڪري انهن جون قبر جيڪو آهي سو کوٽيندا آهن انهن جي انهن جي جيڪي مري ويندا آهن جيڪي چڱا مڙس انهن کي انهن جي مطلب تدفين جي لاء اهي اڳتي هوندا آهن ۽ انهن کي هميشه ڊيگريڊ ڪيو ويندو آهي اهو هڪ ڏاڍو ڪلچر خراب آهي ۽ جيڪو وڏو ماڻهو هوندو اهو ان کي پروٽوڪول وري ايڪسٽرا ڏبو چلو ٺيڪ آهي توهان جيڪو آهي سو پنهنجو راڄ جيڪو آهي سو اصل راڄ هوندو آهي نه راڄ ۾ توهان جيڪو آهي سو نٿا ايڪوئلٽي ناهي اسان وٽ چاهي غم هجي چاهي شادي هجي ايڪوئلٽي ناهي اسان غم ۾ به ها غم ۾ به وري اسان ٿوري دير جي لاء غم وسري ويندو آهي وري جيڪو اسپيشل هوندو اسان جي لاء وري انهي کي پيا ڏسنداسين ته معنيٰ انهي کي ته ڪا تڪليف نه ٿي اچي ڀائي ڇڏ انهي کي جيڪو مرڻ وارو انهي جي ڪر انهي جي لاء ڪو قرآن خواني جو ڪيو ڪو ڪجهه قرآن پڙهو اڇا اسان وٽ اهو به آهي اهو مڃڻ مراد هوندو آهي ته معنيٰ چاهي توهان وٽ ائين ئي قرآن خواني هجي يا توهان وٽ ڪير استغفر الله ڪجهه ٿي وڃي ته معنيٰ ٿوري دير جي لاء افسوس ڪندا آهن وري اهو ئي ڪچهري ۽ جڏهن اڇا جڏهن به مان اهو ڏٺو آهي هميشه قرآن خوانين ۾ مان ڏٺو آهي اڌ ته ماڻهو ڪچهري ڪندا آهن سيپارو هٿ ۾ ۽ پيا ڪچهري ٿا ڪن معنيٰ اهو به ٿورو اسان وٽ معنيٰ گهڻو آهي پوء هاڻي ٻين ۾ آهي يا ناهي ٻين تي اسان نه ڳالهائينداسين پر پنهنجي ان تي اسان هر شيء جا آداب آهن غم غم کي جيڪو آهي سو ڪنهن ۾ جي شريڪ ٿئي ته ماڻهو ان ۾ جيڪي آداب هوندا آهن انهن کي به بلڪل فالو ڪرڻ کپي ۽ غم جي هميشه مان چوندو آهيان شادي ۾ توهان ڀلي جيڪو آهي سو ڪهڙي طريقي سان ماڻهن سان ٽريٽ ڪيو پر غم جي صورتحال ۾ اسان اسان معنيٰ هر خاندان ۾ چوندا ته توهان جي ۾ به هوندو ائين هوندو اٿو هاڻي هڪڙو ماڻهو ڪير ڪنهن جي ڊيٿ ٿي وئي اتي وياسين ان جي تدفين ٿي وئي سڀ ڪجهه ٿي ويو پوء سڀ ائين چوندا ڏٺئي مرڻ وارو ته مري ويو پر جيڪي جيئرا آهن انهن کي بک ماري ڇڏيو اٿئون هن مهل تائين ڪجهه اهو وڏو ڪنو ڪلچر آهي ڏاڍو معنيٰ لفظ ئي معنيٰ جملو ئي ڪنو آهي پوء هتي معنيٰ هتي ته اسان جيڪو آهي سو مرڻو به کائون پرڻو به کائون پرڻو ته ڀلي کائو ته مرڻو ته نه کائو يار انهن ماڻهن جو وري مان معنيٰ انهن ماڻهن کي مان غور سان ڏسندي آهيان انهن جو هڪڙو معنيٰ مان سوچيندي آهيان دل ۾ ته هنن جو دل ڪيئن ٿو چئي ته اهڙي سچويشن ۾ کائڻ پيئڻ هنن کي ڪيئن ٿو ياد اچي اسان جي سامهون شايد ڪجهه ڪا شيء هوندي ته به اسان ڪونه کائينداسين اهڙي سچويشن معنيٰ هڪڙو هر ڪنهن جو پنهنجو روح آهي ته اسان روح نه چوندو ته معنيٰ ڪا شيء ان ٽائيم کائجي پر ماڻهن کي مان ڏٺو آهي ته معنيٰ استغفر الله اها به معنيٰ ويٽ ڪونه ڪندا آهن ته تدفين ٿي اچي يا گهر وارا جيڪي آهن ٿورو صبر ۾ ته اچي وڃن نه ماڻهو عجيب و غريب پر بهرحال معنيٰ اها ئي ڳالهه آهي شادي هجي يا غم هجي اسان کي مرڻو به کائڻو آهي پرڻو به کائڻو آهي ناراض به ٿيڻو آهي اسان کي توهان کي معنيٰ پرچائڻو به آهي منٿون به ڪرڻيون آهن ۽ وري پوء بهرحال پر پوء سڏ ڀرينداسين پر جيڪو آهي مرڻي تي جيڪو آهي سو ٿورو لوڊ گهٽ رکو هڪڙو اڳ ئي انهن تي لوڊ اچي ويو آهي هڪڙو اڳ ئي غم ۾ لڳا پيا آهن قسم سان اهي ماڻهو نه اها فيملي ته ظاهري ڳالهه آهي غم ۾ هوندي مان ٻين جي ڳالهه ٿي ڪيان ته ٻيا ماڻهو معنيٰ بس الائي ڪهڙي نه هڪڙي رسم آهي شهرن ۾ ڏاڍي سٺي رسم آهي شهرن ۾ خاص ڪري شهرن ۾ اسان جي ڳوٺن ۾ اهو جيڪو آهي سو ڪڌائپ جيئن چئجي نه آهي. ته جيڪو آهي سو جڏهن مري ويندا آهن ته پوء ورسٽ هوندي آهي کائڻ پيئڻ ۾. جي جي بلڪل. جيڪو شهرن ۾ اهو ڏاڍو سٺو ڪلچر آهي ڪي توهان ويندو ته توهان کي جيڪو آهي سو توهان اتي ڪجهه کڻي ٿا وڃو جيئن توهان ڪنهن جي گهر ۾ ويندا آهو ڪٿي معنيٰ خوشي ۾ ويندا آهو غم ۾ به ويندا آهو ته ڪجهه ڪوئي منرل واٽر جون بوتلون ٿو کڻي وڃي ڪو کير کڻي ٿو وڃي ڳوٺن ۾ به هيو هاڻي ٿورو گهٽ ٿي ويو آهي کير کڻي ايندا آهي صحيح بلڪل گهٽ جي هاڻي ٿي ويو آهي. پر مطلب اها ئي ڳالهه آهي انهي انتظار ۾ هوندا آهن ته ڪٿان ماني اچي ته کائجي ڇو جو انهن خبر آهي ته جنهن گهر ۾ جيڪو اگر ڪجهه ٿي ويو آهي ته اتي ته ڪجهه پچندو ڪونه ته ٻاهران جيڪو مطلب اهي آهن صحيح پر هاڻي آهستي آهستي ٿورو گهٽجي ويو آهي پر اهو آهي پاڙيسري جيڪي آهن وري به معنيٰ هڪ ٻئي جي لاء ڪندا آهن. صحيح ڳالهه آهي ۽ ٻي ڳالهه جيڪو شادين جي سيزن لڳي پئي آهي کل به اچي ٿي مون کي. ۽ اسان وٽ اهي گهڻا ماڻهو آهن جيڪي سو جو انتظار ڪندا شل هاڻي هن جي شادي ٿئي ته سهي. چيم بابا ڇو؟ چي يار هڪڙي جو سڏ ڏنوسي 1000 رپيو سڏ ڀرايائين پنج ڇهه ماڻهو وٺي آيو آهي. وٽ سڏ پلاند هوندا اٿو هتي وڏا. ها وري پاڻ به 10 ماڻهو گهيري يار هن هن سان پلاند ڪرڻو آهي ڏهن سال 10 سال پورا ناهي سڏ ڀريا آهن هاڻي مان ڀلا 3000 ڀلي 5000 ئي ڀريان پر هلو ڀلا ميڙو ميڙو ڪري ٿا هلون ۽ هو به ڳڻيندا آهن ته هي گهڻا گهڻا وٺي آيو آهي. وٺي آيو. سو اهڙي اهڙي خوشي ۾ شريڪ ٿيڻ جي ضرورت ڪهڙي آهي جو اڳيون به راضي نه آهي. اهو ڏاڍو آهي ته معنيٰ هڪڙي فيملي کي اگر سڏ ڏيو ته اها فيملي به پوري ايندي آهي پوء پنهنجون جيڪي اگر آس پاس ۾ پرڻيل جيڪي شادي شده ڌيئون آهن انهن کي به گهرائيندا انهن جي ٻارن کي به گهرائيندا اگر ڪوئي پٽ الڳ ٿو رهي انهي کي به گهرائيندا مطلب پوء هي سڄو خاندان جيڪو آهي نه ان ٽائيم هڪ ٿي ويندو آهي. ها اهو ان ٽائيم نونهن به اچي وينديون ڏوهٽا پوٽا به اچي ويندا مطلب نونهن سان سيٽ ٿي ويندا ماڻهو. صحيح ٻي وري زندگي جي ٻيو جهيڙو شروع ٿو ٿئي نه وري ٻي آئي آهي ته وري اها به جهيڙو سسٽم هڪڙي کلي ويو فائل کلي وئي. سو اهو بس پنهنجي ڳالهه تي سٺو به آهي اسان جي ڪلچر ۾ آهي ظاهر ڳالهه مڃڻ مراد اسان جو اهو ئي ڪلچر رهيو آهي اسان ته ننڍي لاء کان اهي شيون ڏٺيون آهن ڪوشش ڪجي ها ته سٺيون شيون آهن ها ٿورو هو ڪجي پر معنيٰ عمومن اهي شيون ڏٺيون آهن ته واقعي ۾ ئي جتي شادي ٿيندي آهي اتي سڄا خاندان هليا ويندا آهن يا ڪو اهڙو ڪو واقعو ٿيندو آهي اتي هليا ويندا آهن يا اهو ئي جيڪو جيئن چيوسين ته ڀئي اسان جي شادي ۾ ايترا ماڻهو وٺي آيا اسان به هاڻي هنن ڏي ايترا ئي ماڻهو وٺي وينداسين صحيح. ۽ ڪا فيملي وري ان شي ۾ مشهور به هوندي آهي ته ڪافي ماڻهو ڪڏهن ڪڏهن وري انهن کي سڏي ڏني ته نه انهي جو نالو ڪٽي ڇڏيو اهي بابا ڏاڍو ڏاڍا گهڻا ماڻهو ايندا آهن ۽ وري ايندا اڇا ٻيو وري هڪڙي اها به شيء آهي آصف جڏهن هاڻي ڏسو ڪراچي حيدرآباد هجي يا اسان جا جيڪي ٻيا شهر ٿورا وڏا شهر آهن انهن ۾ جڏهن توهان شادي ڪيو ته هر هر ڪنهن جا گهر وڏا نه هوندا آهن ننڍا گهر هوندا آهن پوء اسان جون جيڪي فيمليون آهن ڳوٺ جون اهي مطلب سڀ حالا جيڪڏهن هاڻي ظاهري ڳالهه آهي هو هنن جو به ڏوهه ناهي هو روز ته ڪونه ايندا آهن نه 12 مهينن ۾ يا ٻن سالن يا ٽن سالن کان پوء آيا پر اهو ڪونه سوچيندا آهن ته اسان رهنداسين ڪٿي سمهنداسين ڪٿي کائينداسين ڪيئن ڇا مطلب هو اهو نه پوء اچي اچي ڪرڻ کان پوء پاڻ ۾ ڦاسندا آهن. اوئي بابا ايترو ڪيو ايترا سڏ ڏيو ايترا ماڻهو گهرايو جيترا توهان انهن کي پڄي سگهو. پڄي سگهو انهن کي جيڪو آهي سو ڇو جو ماڻهو کي سڀ ڪجهه ڏيندو نه پوء به ڪجهه نه ڪجهه چوندا ته بابا رهجي ويو. ماني ڀلي نه هئي ماني جي گلا ڪرڻ وارا ماڻهو هوندا آهن ڏاڍا ٺيڪ آهي يار هي نه هو هو نه هو اڙي بابا ڪجهه ماني نه کاڌو ٻه گرهه مليو ڪو مري ته ڪونه ويو ڀلا نه کاڌو ته ٺيڪ آهي ماني جي ڪري توهان دوست جي معنيٰ ان جي رسيپشن جي گلا ٿا ڪيو اها سٺي عادت نه آهي ڪائي ڳالهه ناهي ماني نه کاڌي ان ڀت نه کاڌو ته نه کاڌو ڪائي ڳالهه ڪانهي گلائن کان انهن شين کان پري رهو پاڻ کي يار اها زندگي ناهي توهان ڪنهن جي مطلب مجبوري به سمجهي سگهو ٿا ڪنهن کوٽ ٿي آ ته ان جي پنهنجي اهو به نه چاهيندو هوندو ته منهنجي ڪا عزت خراب ٿئي پر جيڪڏهن ٿي ٿي وڃي ته توهان مهرباني ڪري جيڪو آ سو باهه کي پکا نه هڻو مهرباني ڪري. ڇو جو ڏسو ڪنهن جي خوشي آ يا غمي آ ته ماڻهو ماني کي مان چوندي آهيان ٻنهي ٽائيم تي ماني کي نه ڏسي. ڪو ماڻهو اهڙو هوندو آ هنن چار ماڻهن جي ماني ڪرائي آ ڪو ماڻهو اهڙا ماڻهو هوندا آهن جيڪو آ سو هڪڙو ماڻهو چئن جي ماني کائي ويندو آ ڪائي ڳالهه ڪانهي کاڌو ڪو مسئلو ڪونهي کٽي پئي ته خير آ مينيج ڪيو يار ۽ ائين ٿيندو به آهي ڪڏهن ڪڏهن شادين ۾ ۽ اهو ڪم آهي شادين جو معنيٰ ڏسو پر اهو ئي چوان ٿي ڪنهن جي غمي آ يا خوشي آ ته ان کي ڇڏي ڪري اسان صرف ماني تي فوڪس ڪندا آهيون ته ماني صحيح نه ملي چانهه نه ڏنن ڪولڊ ڊرنڪ نه هئي فلاڻ نه هيو معنيٰ اهي ٿوريون شيون آهن واقعي ۾ اسان معنيٰ پنهنجي لاء ئي سڀ ڳالهه ڪيون ٿا. پر بچت ڪرڻ کپي مين آ ته ماڻهو جيڪو آ سو ائين نه چئي ته بابا پيسز هجن هي هجي هو هجي ڊشز هجي پوء زيان گهڻو هوندو آ کائيندا گهٽ آهن ۽ بهرحال کوڙ ساريون شيون شاديون رسمون جيڪي آهن اسان جون مذهبي رسمون ٿي ويون اسان جون خوشين جون رسمون ٿي ويون اسان جون ثقافتي رسمون ٿي ويون جتي تمام سٺيون شيون آهن جتي جيڪو آ سو غلط شيون به ٿين پيون ته انهن غلط شين کي چينج ڪرڻ کپي ۽ ريوائيو ڪرڻ کپي انهن سٺيون رسمن کي جيڪي سٺيون رسمون ختم ٿينديون پيون وڃن. اهي وري اسان جا ٿورا معنيٰ جيئن ڏهه ماڻهو هوندا ته انهي ۾ هڪڙو هوندو آهي جيڪو دانهن ڪندو. بهرحال اهڙا ماڻهو به اسان کي هلائڻا آهن ڇو جو اهي به پنهنجا ئي آهن. سو بهرحال جي ايف ايس بلڊرس کي نه وسارينداسين ۽ G F S builders ۽ developers وارن جي وڏي مهرباني هن پروگرام جي لاء اسپانسر ڪرڻ جي لاء ۽ جيڪو آهي اسڪرين تي توهان ڏسي رهيا آهيو. ته آسان ماهانه قسطن ۾ جيڪو آهي پنهنجو گهر حاصل ڪيو ۽ ڏسو گهر هن دور ۾ جيڪو آهي نه هڪڙي وڏي نعمت آهي اگر ڪنهن کي پنهنجو گهر آهي ڀلي پوء اهو هڪڙي ئي ڪمري جو ڇو نه هجي پر هڪڙي وڏي نعمت آهي ته آسان قسطن تي اگر پنهنجو گهر توهان کي ملي ٿو ته معنيٰ جلدي ڪيو مان ته اهو ئي چوندس ۽ اسڪرين تي نمبر اچي رهيو آهي ڊيٽيل اسان توهان کي ڊيلي نمبر ٻڌائيندا به اڄ به آئون توهان کي نمبر ٻڌائيندس ته هن جو جيڪو موبائل نمبر آهي اهو آهي 0301 1155760 ۽ ٻيو نمبر آهي 0302 8255578. واه واه اڄ جيڪو آهي سو انرجي ڪنزرويشن ڊي آهي ۽ اسان جيڪڏهن توانائي جي ڳالهه ڪيون ته توانائي جي اسان وٽ ڪيڏي کوٽ آهي کوٽ هئي آهي نه پر ڪئي وئي آهي ۽ ان کان پوء جيڪو آهي سو هميشه جڏهن ڳالهه ڪندا آهيون جڏهن به اهڙو مسئلو ٿيندو آهي ته غريب تباهه تي ۽ جيڪو آهي سو بجلي جو جيڪو مسئلو آهي قسم سان ماڻهو جيڪو آهي سو عام ماڻهو تي پئي پيو ۽ وڏا وڏا توهان جيڪي ادارا ڏسو جيڪي ويٺا آهن انهن جو فل ايئر ڪنڊيشن سڄو ڏينهن گهر ۾ وڃن ته ايئر ڪنڊيشن انهن کي يونٽ فري يار بريڪ وٺو انرجي جي ڳالهه بل ڀريا آهن نه دا ڊائريڪٽر صاحب اسان کي اندر جي اسان بل ڀريا آهن اسان احساس آ نه نه مذاق ٿو ڪيان هلون ٿا ويوئرس ڪمرشل بريڪ جي طرف ۽ انرجي جو سڄو 2 ڪلاڪ اسان وٽ پيا آهن انرجي تي ڳالهائينداسي کوڙ ڪچهري ٿيندي سو في الحال ملون ٿا ان شارٽ ڪمرشل بريڪ کان پو. منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ. Welcome back welcome back viewers هڪ دفعو ٻيهر ڀليڪار اوهان کي ۽ اسان سان اسان جي سيٽ تي هن ٽائيم مهمان حضرات پڄي ويا آهن ۽ باقاعده ڪچهري ٿيندي ۽ جيئن ته سيارو شروع ٿي ويو آهي سياري جي حساب سان جيڪي خاص ڪري صبح جو جيڪي ليڊيز جيڪي آهن دلچسپي رکن ٿيون ڪوڪنگ سان جيڪي ليڊيز جيڪي آهن ننڍيون ننڍيون جيڪي گهر ۾ جيڪو آهي سو هيلٿ جا جيڪو سو مسئلا ٿين ٿا يا ڪچن جي حوالي سان ڪوئي مسئلا ٿين ٿا ته انهن سان جيڪو سو ٽوٽڪا ٽوٽڪا لورس ڪافي آهن معنيٰ انڪلوڊنگ مطلب اسان ويٺا آهيون جيڪي ٻه ڄڻا اهي به اسان ٽوٽڪن تي ڇو جو توهان کي جيڪر ٽوٽڪا اپلاء نه ڪندو ته آهستي آهستي وڃي ڪري اينٽي بايوٽڪس تي پڄندو ۽ اينٽي بايوٽڪس جيڪي ڏين ٿا ڊاڪٽر اهي ئي منع ٿا ڪن ته هروڀرو اينٽي بايوٽڪ نه کائو. اهي پاڻ ٽوٽڪن تي هلندا آهن. اهي پاڻ ٽوٽڪن تي هلون ٿا سو ٽوٽڪا ڊي سو انرجي ڪنزرويشن ڊي به آهي ۽ انرجي ته انسان کي جي اندر ۾ به آهي ۽ انرجيٽڪ رهڻو آهي ته پوء ٽوٽڪن کي ضرور جيڪو آهي سو ٽرائي ڪندا ڪيو ۽ سم ٽائمس ٽوٽڪو ننڍو ٽوٽڪو به جيڪو آهي سو وڏو ڪمال جو ڪم ڪندو آهي. بلڪل. سو اسان کي ٽوٽڪن جي لاء ويٺي آهي اسان سان گڏ نبيلا اعجاز. جي. نبيلا آپ نا صرف جو هي شيف هين اور جو هي آپ ريميڊيز جو هي وو به آپ بتاتي هين اور آپ ايڪٽرس به هين. جي. بلڪل صحيح. آج تو ايڪٽنگ بھي ڪرين گي آج تو ٽوٽڪي بھي سنين گي آج جو هي اور ڪيا کانا گنگنائين گي نهين کانا تو آپ شيف هين تو وو تو آپ ڪبھي آپ ني لاسٽ ٽائيم بھي آئي تھی ڪي نهين کلايا آپ ني. نهين مين تو چاهتي هون ڪي مين يهان پي لائيو ڪوڪنگ ڪرون مين تو ميري تو يه يه اگر آپ ڪي شو مين يه هوتا تو يه جلدي هي يه هم ايڪسپيرينس ڪرني والي هين. مين ميري طرف سي پرامس هي. ها. ها ڪي زبردست ڪوڪنگ ڪر ڪي انشاء الله يهان پي. بس پھر تو بهرحال هم ويلڪم ڪرتي هين آپ ڪو. Thanks a lot. اور ٻيو اسان سان گڏ آهن مهناز عباسي. مهناز ڪا تعارف مين ڪراتا چلون بلڪه مهناز جو تعارف مان ڪرائيندو هلان. اڄڪلهه جيڪا مهنگائي جو دور آهي ٺيڪ آهي جيئن اسان شادين جي ڳالهه ڪئي ٺيڪ آهي شادين ۾ هميشه جيڪو آهي سو ماڻهن جي انرجي لو ٿي ويندي آهي جو بجيٽ جيڪو آهي سو اشو ٿي ويندو آهي ته هر بجيٽ سيٽ ڪندو آهي بابا ايترا مهمان ايتري بجيٽ کائڻ پيئڻ جو ان کان پوء وڏو جو وڏو مسئلو هوندو آهي نه جيڪو واقعي مسئلو آهي اهو ڪنوار جو ڊريس ٺيڪ آهي سو اهو ڪنوار جو ڊريس جيڪو هوندو آهي ڪنوار چوندي آهي ته منهنجو جيڪو فلاڻي برانڊ تان هجي ڊريس ۽ هي معنيٰ ششڪا هجن ۽ جيڪو آهي سو اهو منهنجي خيال ۾ گهوٽ تي وزن هوندو آهي نه گهوٽ تي وزن هوندو آهي يا پاڻ تي هوندو آهي؟ گهوٽ تي ڏيندا آهن. ها تڏهن ته تڏهن ته مسئلو هوندو آهي نه. سو اهو اهو جيڪو آهي نه ڪنوار جو ڊريس جيڪو آهي سو اي چلو ٺيڪ آهي جيڪي افورڊ ڪري سگهن ٿا ته اهي ڪري سگهن ٿا پر توهان کي خبر آهي ته ڪيتري مهنگائي وڌي وئي آهي ته اڄ مهناز عباسي جيڪا آهي مهناز عباسي جو بوتيڪ آهي اور مهناز عباسي آپ جو هي رينٽ پي جو هي پرووائيڊ ڪرتي هين لوگو ڪو ديتي هين برائيڊس برائيڊل ڊريس هان جي بلڪل بلڪل اور اس ڪي علاوه پراپس دوسري بي هوتي هين ڪيا؟ जी, ब्राइडल ड्रेस होता है और Accessories उसके होती साथ उसकी एसेसरीज जो होती हैं, ज्वेलरी हो गई, दुल्हन का पर्स हो गया, आजकल can can एक नीचे पहना जाता है वो है, बहुत सारे लवाजमात होते हैं उसके साथ, तो वो भी सब रेंट पे एक पैकेज पूरा प्रोवाइड किया जाता है। अरे वाह, आप तो मैं समझता हूँ कि इस दौर में जो है वो महंगाई का दौर है, आप तो बड़ा नेकी का काम भी कर रही हैं। जी, बिल्कुल। ठीक है, बिजनेस अपनी जगह पे, जी। नेकी का काम भी कर रही हैं आपके किसी को मतलब अगर ज़रूरत है और ये कि वो अफोर्ड नहीं कर पाते और फिर वो ये ड्रेस अगर आप देती तो बहुत अच्छा एक कॉन्सेप्ट भी अच्छा है। जी, और जो डिज़ाइनर ड्रेसेस होते हैं उनकी जो लागत होती है वो 1.5 लाख से जो है वो स्टार्ट होती है और ज़ाहिर है 1.5 लाख हर किसी के लिए अफोर्डेबल नहीं होता। 1.5 लाख। ऑनवर्ड्स जाता है, मतलब ये 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख, 8 लाख तक प्राइस होती हैं, तो वो ज़ाहिर है हर किसी के लिए अफोर्डेबल नहीं है। मसला बड़ा है, मतलब मुझे ये समझ में नहीं आती। चले ठीक है, वो एक मायरा खान की अभी शादी हुई, उसका ड्रेस कितने का था? वो cost होगा का पता अराउंड 25 लैक्स। 25 लैक्स का था। जी, बिल्कुल। और वो मरियम नवाज के जो बेटे की जो अभी एक्स जो वाइफ थी, उनका ड्रेस कितने का था? उनका भी करोड़ 2 करोड़ का ड्रेस था। मे बी। ये कुछ चल रहे थे यही rumors। बिल्कुल। ये हमारे पैसे थे, हम सबके थे। ये टॉपिक अलग हो जाएगा फिर। नहीं, टॉपिक फिर भी दुल्हन पे आता है। आसिफ जेको आहे हेॾां जेको आहे नबीला वेठी आहे, हिननि सां बि ॻाल्हाईंदासीं ऐं बादल भाउ कीअं आहियो? ठीकु आहियो? बादल भाउ बि असां सां गॾु आहे, असांजो बादल? टीम जो हिसो आहे। जी। ऐं कपिड़नि ते 2 करोड़। 2 करोड़ जी ड्रेस हुजे। एॾो म्यूज़िक था वॼायो, एतिरी बजट तव्हांजी बि न हुजे, सॼी ज़िंदगी जी एतिरी बजट न हुजे। अच्छा बादल भाउ खां पुछंदासीं न, तव्हांजी जॾहिं शादी थी त तव्हांजो केतिरे जो वॻो ऐं तव्हांजी कुंवार जो केतिरे जो वॻो? मूंखां पुछो था? हा जी। न, ॿियो केरु घोट असां वटि? तक़रीबन आम सम्झा में 1000 रुपया असां ॿिन्ही जे लाइ वॾो हो। 1000 रुपया? हा, 1000 रुपया असां ॿिन्ही जो कमु थी वियो। 71 में शादी कई अथव? हींअर बाय चांस हीअ ॾाढी भली ॻाल्हि कई अथो। उहो मुंहिंजी शादी जो वॻो हींअर मूंखे मुंहिंजी वाइफ ॾेखारियो ऐं ओड़े जो ओड़ो नओं पियो आहे ऐं उन टाइम में 1000 रुपए में मुंहिंजो वॻो थियो आहे ऐं मुंहिंजी वाइफ जो वॻो थियो, अञा ताईं माना ओड़े जो ओड़ो पियो आहे। हाय हाय। ख़ुदा जो कसम आहे, आउं ॾिसी हैरान थी वियुसि, मुंहिंजो तो एॾो संभाले रखियो आहे, चाहे पंहिंजी शादी इहो हो। वरी औरतुनि जो मतलब हिकिड़ो चाह हूंदो आहे, हिकिड़ो वो अटैचमेंट होती है। आप तो ठीक है कि रेंट पे थी, लेकिन औरत की विश ये भी होती है कि मैं जो ब्राइडल ड्रेस पहनूं वो ता क़यामत मेरे साथ रहे। नहीं, अब मतलब नहीं मरे होती। हद तक। नहीं, मैं आपको मेमोरीज बताऊं- है ना? नहीं, अब नहीं होती। अब तो वो अगर जो लाखों का खरीदते हैं ना तो उनको ये होता है कि हाफ प्राइस में मैं Return, इसे वो सेल कर दूं विद इन अ वीक। एक महीने हफ्ता भी नहीं गुजरता, वो कहती हैं कि जी मुझे सेल करना है। लेकिन करना नहीं चाहिए एग्जैक्टली वैसे। आसिफ, मैं आपको बताऊं, ये बिल्कुल सही कह रही हैं। मैं अभी 12 दिन पहले समय तकरीबन दो बच्चों की शादी करके आई हूँ। मैं बहुत बिजी थी और अभी दो की मैंने साथ की, बेटा बेटी। आपने बताया था लास्ट टाइम। हाँ, अभी महीना भी नहीं हुआ है दावत मुझे 12 नहीं मिली। दिन। दावत नहीं दी आपने, बहुत वेरी बेवफा है। वेरी सॉरी, मेरे इतने सारे दोस्त थे जो सब मतलब नाराज दोस्त नहीं हैं, है। बल्कि लड़ाइयाँ भी हो गई हैं, क्योंकि वाकई बात सच है, एक करना तो मैं समझती थी, दो करके लग पता गया। हाँ, नबीला, कॉलर मौजूद है हमारे चलो, साथ। call collar को लेते भी रिसीव करते हैं और फिर शादियों की रस्मों के बारे में भी बात करते हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, या अली मदद। मौला अली मदद। अदा, कहिड़ा हाल हवाल, ख़ुशि ख़ैर? अदा, ख़ैर लॻो पियो आहे। अदी अदरा, ख़ुशि आहियाँ? जी, मां बिल्कुल ठीकु आहियां। अदा, तव्हां ॿुधायो। अदी, ख़ैर लॻो पियो आहे। सुञातो अथव, कोन सुञातो अथव? जी, फोटो त नथो अचे पर सुञातो आवाज़ मां। अंसार खोसो पियो ॻाल्हायां, गुलशन अज़ीज़ कराची खां भेण। बिल्कुल अदा, welcome कयूं था। छा चवणु चाहींदव? हा, शादियुनि जे हवाले शो हले पियो। असांजा बि हाणे मां शादी कई आहे, अजरक ऐं टोपी ऐं अरे ऐं घोट। कपिड़ा पिया आहिनि VIP ओड़े जा ओड़ा, कॾहिं कॾहिं पाईंदो आहियां त माण्हू चवंदा आहिनि अॼु सफ़ा घोट थो लॻी अदी। हाणे रोज़ रोज़ घोट न थियो त वरी पोइ वरी घर ॾे वरी इहा टोपी बि न लाहे छॾींदो। न, अहिड़ी हे ॻाल्हि थियो न आहे, बसि। बेटा, अहिड़ी ॻाल्हि न आहे। अदा, ख़बर अथव, मुंहिंजा दोस्त आहिनि न जेके, उहो जेको आहे सो असां मज़ाक कंदा आहियूं कॾहिं कॾहिं, चई बोस्की जा पटका वटका ॿधी करे जेको आहे सो वॾो माना घोट दाबो कंदा आहिनि। मां चयमि, यार इहो पटको पायो त तव्हां उहो ई लहंदा, तूं ई बि तो पाइण जो फ़ाइदो न आहे। हा, इहा ॻाल्हि आहे। अदा, ॻाल्हि ॿुध। हा। तव्हांजी ऑफिस किथे आहे भला? तव्हां वटि कोन था अचो, असां तव्हां वटि अचूं भला चकर ॾियण मिठा। बसि पोइ असां प्रोग्राम बंदि था कयूं हाणे। छो? अचो अचो, घर खे टाइम ॾियो, ॿारनि खे टाइम ॾियो। शादी कई अथव त तव्हांखे वरी घुमणो फिरणो आहे हेॾे होॾे। हाणे छॾियो घुमण फिरण खे, घणो घुमियो, हाणे भाभी खे टाइम ॾियो। الله مالڪ آ الله مالڪ آ ان کي به ڏينداسين سنگت ساٿ کي به ڏينداسين نه مٺا. ها قرب قرب بس بس انشاء الله ملاقاتون ٿينديون ميلا پيا هلندا. مهرباني کوسا صاحب ڪال ڪئي اوهان. مهرباني توهان جي جي آپ آپ بتا رهي ٿي ڪي آپ ني اپني اپني بيٽي ڪي اور ڊريسز ڪي بات بيٽي ڪي جي ها شادي تو ڪروائي يي جو بات ڪهه رهي هين بلڪل ايگزيڪٽلي يهي چيز هي ميري بهو ڪي مطلب يي خواهش ٿي ڪي آپ لوگ خرچه نه ڪرين اور ميري بيٽي ڪي ڀي خواهش ٿي ڪي سادگي سي هو جائي يي بات تو انهون ني ڪها تو ان ڪي لڙڪي ڪي فيملي ني ميري بهو ڪي فيملي ني انهون ني ڪها ٺيڪ هي مان بلڪل سادگي سي نهين ڪر سڪتي ڪي مسجد مين ڪر لين بيشڪ نڪاح آپ ڪر لين مگر مين اپني سگي بهن ڀائي رشته دارون ڪو بلائون گي تو انهون ني ان ڪو بلايا اور ميري بيٽي ڪي تقريب ڇوٽي اس پي هوئي ميري بيٽي ڪي ڪيون ميري ميان اور هماري خواهش ٿي ڪي پهلي بچي ڪي تقريب هي تو زياده لوگون تو اتني لوگ هو گئي ٿي ڪي هم لسٽ بنا ڪي ٿڪتي جا رهي ٿي اور سمجھ نهين آ رها ٿا يقين ڪيجئي بجٽ هر چيز اور پھر آئي ڪتني؟ ڪرائي؟ مهمان ڪتني آئي؟ مهمان مطلب ساڙهي 700 800 پي لسٽ جاري ٿي ڪاٽتي ڪاٽتي هوتي هوتي ساڙهي 600 پي آئي پھر وو جو لان هال بينڪيوٽ ان ڪي بڪنگ هي وو اسي حساب سي سٽنگ ارينجمينٽ پيسي ليتي هين پهلي سي. يي ڪاٽني والي ڪتني ٿي ڪون ٿي؟ ميري بچون ڪا جو سرڪل هي ان ڪو ڪاٽ ديا آپ ني؟ نهين ان ڪو بلايا مين ني قرباني the. ميري جتني لوگ ٿي دوست احباب ٿي. دو تو هم ٿي تيسرا ظفر ڀائي ٿا هماري پوري ٽيم ٿي آپ ني همي تو ڪاٽ ديا. اتني لوگ ميري ڪٽي ڪي يقين ڪري جھوٽ نهين بولون گي باقاعده مين ني منايا تڪ هي غصه ڀي سنا هي اور ڪافي اعتراض ڪي باتين سني مجھي اب پتا چلا ڪي دو شاديان ڪرنا اس زماني مين آپ ڪر تو ليتي هو ڪرم هي الله ڪا بهت اچھا هوا مگر صحيح ڪي. آپ ني ڪتنا چلي بتائين دلهنون ڪا جوڙا ڪتني ڪا آيا. ها دل مين جو انهون ني بتايا ايگزيڪٽلي وهي جو آپ ڊيڙ ڪا بجت ڪهه رهي نا يهي هوا ميري بهو ڪا مين گئي ها حالانڪه اس ني ڪها مجهي آپ رينٽ پي ڪر لين مين نهين چاهتي اچھا يي تو بڙي اچھي دل بهو ملي آپ ڪو اري ورنه تو ڊرامو مين هم ديکتي هين تو ظلم چل رها هي. دوست هاتھ ملايا هي مين اب لاسٽ ٽائيم آئي ٿي مين بتايا ٿا بلڪل چل رهي وو بات چل رهي هي ابي صحيح سي سلامت اري تو ابي تو شادي هوئي هي ابي ميري آني مين جتنا انهون ني ساٿ ديا هي جو جو ڪر سڪتي ٿي مين کوآپریٹ اري 15 دن بڙي هوتي هين 2 مهيني ڀي چلا هي ابي الله ڪريگا انشاءالله يي صحيح هوگا. اري نهين ڪهتي هين نا يي بات سچ هي ڪي آج ڪل ڪي زماني مين شايد هي ڪوئي پڙها لکها ايسا هو جو بهت هي غلط باتين ڪري ڪري جو پڙهي لکي لڙڪيان هين يا جو هين مين ڪهتي هون الله ڪا شڪر هي. يي اچھي يي پتا هي ڪيا هي يي معاشره ايسا سسٽم ايسا هو گيا نا ابي ميرا ايڪ ڇوٽي ڀائي ڪي دوست ان سي ڊسڪس هو رهي ٿي وو بتا رهي ٿي آصف ڀائي ايڪ مشوره تو دو مين ڪها ڪيا مشوره هي ڪهه رها ڪي يار مين فيملي ڪي ساٿ رها هون امي پپا يي وو تو جوائنٽ فيملي اب مين شادي ڪر رها هون تو آصف ڀائي ڪيا مطلب مجهي ساٿ رهنا چاهيي اور يا الگ رهنا چاهيي تو هم ني جو اپنا مين جو ديک رها هون سسٽم جو چل رها هي تو هم ني ڪها ڪي ڀائي آپ ني ايڪ ڪام ڪرنا هي ڪي اگر پيرنٽس اگري هوتي هين تو آپ سيپريٽ سسٽم ڪر لو تو بهت اڇا هي اور يه اس سي ڪيونڪه آپ ڪي گهر ۾ ڀاڀي ڀي هي نا صرف وو آپ ڪي ماء نهين هي ڀاڀي ڀي هي اور يه چيز جو هي نيچرلي مطلب 80 90% يه چيز هي فيم شادي ڪي هوتي هي جوائنٽ ۾ رهتي هين پهر جو ڪليش هوتا هي نا اشوز ڪافي هوتي هين ڪڀي وو زياده پهن رهي هي اڇا وو ڪم پهن رهي هي اس ڪي هسبينڊ ڪي پاس گاڙي هي اس ڪي پاس نهين هي وو ڪڇ پروٽوڪول زياده لي رهي هي ڪم لي رهي هي عورت ڪو پهر ڪامپليڪس هوتا هي نيچرلي. آپ يي ڪهه رهي هين ميري گهر ۾ 26 يئرز ميري شادي ڪو هو گئي الحمدلله ميري گهر ۾ ماسي نهين آتي ٿي مين خود ڪام ڪرتي ساري ميري بيٽي ني شادي سي دو هفتي پهلي مجھ سي ڪها ميري خواهش هي آپ ڀي ماما آرام ڪرين اور ميري بيوي ڀي ڪوئي ٽينشن هي نه هو ميري گهر ۾ شادي سي دو هفتي پهلي مين ني رکي اور ابهي تڪ وو آ رهي هي ميري بهو هم دونو خوش هين. بڙا سيانا هي آپ ڪا بيٽا. شادي ڪر لي تب ماسي آئي هي. جب شادي قريب آئي هي تب ماسي. وو مسئلي نه هو ڪيونڪه مين شوقين هون ڪام ڪي مجهي بهت پسند هي برتن ڌونا ڪپڙي ڌونا مين ان باتون سي ڪڀي نهين گهبرائي مگر ميري گهر ۾ آ رهي هي وو تو مجهي اب اس ڪو ايڪسيپٽ ڪرنا پڙا ميري ميان ڪو نهين بات پسند آئي. ڪي شادي ڪي گهر ۾ آپ ني زندگي ڀر نه رکي اچھا آپ آپ ني ڪها ڪي آپ ڪو پسند هي ويسي پرسنلي گهر ڪا ڪام ڪرنا تو ويسي ان چيزون سي آپ ڪو پيار ڀي هوگا ڪي جو ڪام والي ڪرتي هي نا اس سي ڀي هم اتنا مطمئن نهين هوتي تو آپ ڪي جو ويسي بهو هي چلي ڪام تو نهين ڪرتي وو آپ تو پيار ۾ نهين ڪروا رهي ليڪن اس ڪو ڪتني حد تڪ گهر ڪا ڪام آتا هي گهريلو ڪتني حد تڪ هي آپ ڪي طرح هي يا مطلب فيشنيبل هي. مجهي لگ رها هي مجھ سي زياده پرفيڪٽ هي بهت پرفيڪٽ لگ رهي هي مجهي هر چيز آتي هي ان ڪو ها ڪيونڪه ڊي فارميسي هي يار يي ڪيسي ساس هي ڪيا هو گيا ڪيا ڪون سا ساس ڀي آپ بليو ڪري ڪمپليمنٽ ڪيا هي ميري بهو ڪا پتا هي ميري ليي ڪهتي هي ميري بيٽي اور سب فيملي سي مين تو بهت لڪي هون ڪي مجهي ايسي ساس ملي. तो मेरी बेटी बैठी होती है, कहती है हाँ मैं तो ब्याह के जा रही हूँ। तो अब वो देख के कहती है, हम दोनों को देख के मेरी बेटी भी कहती है वाह क्या वो है। हालांकि उनकी सास भी बहुत प्यारी है माशाल्लाह, मगर मेरी बहू मुझे कहती है, मैं उसको कहती हूँ, हम दोनों का यही चल रहा है। तो मैंने तो अपने बेटे से कहा, मैंने कहा तुम अपनी खैर मनाओ, हम दो दोस्त बन जाएंगे, फिर क्या करोगे। यार ये प्रोग्राम के बाद गुलदस्ता ये आपको देंगे हम, ये सास को गुलदस्ता जाएगा। मैं आपको ये बात इसलिए बता रही हूँ, लाइव लोग सुन रहे हैं कि अगर बहू आए तो प्लीज उसको ये सोचें वो अपना घर छोड़ के आई, माँ बाप छोड़ के, ये टोटका है कि आप जो चीज देख रहे हो सब्र और पेशेंस से चलो, उसकी जो बात है उसको इग्नोर करो, वो अपने खुश रहे, आप जो कर रहे हो वो इग्नोर करें। लेकिन आपकी दोस्ती अपनी हद तक ठीक है, एक जगह है, लेकिन इसके बेटे ने बड़ा अच्छा काम किया। हाँ, बीवी आई, मासी आ गई, मासी भी खुश। मगर मुझे इसमें थोड़ी मैं इस बात में नहीं गई डेप्थ में कि वो अब क्यों कह रहा है क्या कह रहा है, मुझे अच्छा लगा। मेरे घर का माहौल इतना अच्छा चलेगा। अभी आपके बेटे देख रहे होंगे, वो बोलेंगे ये निकलो तुम लोग, मेरी माँ को बहका रहे हो। नहीं अल्हम्दुलिल्लाह, मैं क्या आपको कहूँ, मैं कहती हूँ अल्लाह बहुत करम करता है। माशाल्लाह माशाल्लाह, अच्छी बात है। अच्छी बात क्या टोटका देंगी वो सास को, बहू को, किस तरह से ये आइडियल माहौल घर का? करूंगी उन माओं को जिनके बेटों की शादी होने वाली है, जाए बेटी को ये वो तो अपने ससुराल में ना, थोड़ा बेटों को भी कर देना। हाँ, कि बेटे भी थोड़ा वो जाते नहीं, बेटों को भी करूंगी मैं। ये कहती हूँ कि माँ बाप को चाहिए लड़का लड़की को इतना स्पेस दें कि वो अपनी अंडरस्टैंडिंग करें, अपने खुश रहें, जिस तरह चाहे जिए, मगर बस आने वाली लड़की को चाहिए माँ बाप को इज्जत दे, बस फिर माँ बाप खुद ही जान निछावर कर देते हैं। क्या बात है। आप भी मतलब आप क्या बोलती हैं इसके ख्यालात? आप बहू है, सास तो नहीं बनी है अभी, नहीं बहू है ना अभी, आप किस तरह से वो देखती हैं इस चीज़ को, एक्सपीरियंस अपना बताएं। बस यही जैसे इन्होंने कहा, मैं उसी को मतलब ऐड करूंगी कि हाँ आप मतलब एक दूसरे को रिस्पेक्ट दें तो नेचुरली जो है वो रिश्ता बहुत अच्छे तरीके से चलेगा। हाँ ये कि आप हर चीज़ में कंपैरिजन करना शुरू कर दें कि नहीं इस ये कर रही है, बहुत सारी सास और बहू में भी ना बहुत ज़्यादा कंपैरिजन है। आप जैसे उस आपने बताया ना कि जॉइंट फैमिली सिस्टम में बहुओं में बहुत सारी बहुएं, देवरानियां, जेठानियां उनमें होता है, लेकिन सास बहू में भी बहुत होता है। क्या मसले होते हैं मतलब आप थोड़ा सा अपना एक्सपीरियंस ना भी बताएं, कुछ मतलब वो अराउंड कुछ सर्कल में होता होगा तो वो ऐसा कुछ एक्सपीरियंस शेयर कर दें। जॉइंट फैमिली में तो मेरे ख्याल से जो कंपैरिजन ज्यादा होता है कि ये अच्छा इन्होंने पहन लिया, अब मुझे ये करना है, इसने इस तरह से दावत की, अब मुझे भी, इसने अपने बच्चों को इस स्कूल में डाला है, मुझे भी यहाँ डलवाना है इसको, बड़ा मसला है। ये बहुत सारी चीजें जो ये चीजें होती हैं। ये फंसता मर्द है ना वो, फिर उसमें बात में औरतों का क्या जाता है, वो तो एक मुक्का एक दूसरे को मार देंगी, मर्द फंसता है ना उसमें मासी रखी है, मेरी रखी है तो मुझे भी रखनी है, ये नहीं कि मेरा हस्बैंड अफोर्ड कर सकता है या नहीं, नहीं उसने रखी है तो मुझे भी रखनी है हर हाल में। उसने नेकलेस बनवाया है, सोने का सेट बनवाया, मुझे भी बनवा के दें, उन्होंने ऐसी गाड़ी ली है मुझे भी ऐसी गाड़ी लेनी है, उसने इस डिजाइनर के कपड़े पहनने मुझे, तो इस कदर कंपैरिजन होता है कि वाकई आप जो कह रहे हैं ना कि वो आदमियों के दिमाग की जो है ना वो बिल्कुल वो लेकिन वो चीज जो है वो लड़की को देखनी चाहिए ना कि मेरा हस्बैंड कितना कमाता है। बिल्कुल बिल्कुल, लेकिन वो देवर कितना कमा रहा है नहीं होता कंपैरिजन, वो इस कदर होता है उनमें कि भाई ये कर रहे हैं तो मुझे भी करना है, मुझ पे लाजिम है, वाजिब हो गया, मुझे तो करना ही करना है। तो ये तो फिर पर्सनल जेलेसी हो गई बस, बात यही होता है, यही होता है। फिर उस पे आके मसले हो जाते हैं, तभी तो मैं शादी नहीं कर रही ना। नहीं ऐसी सांस मिल जाए तो ऐसी मिल जाए तो फिर मैं करूंगी, पर घोट में भलो हो जाए ना तो जन नहीं होंदी वाड़ी, ठीक है ना, ये भी मना ना हो जाए, मना सास अच्छी होगी तो बेटा भी अच्छा ही होगा। नहीं मुझे तो ये बात है कि नहीं, ये बात है मेरी बहू जो है मेरा दिल किस वक्त तोड़ेगी, इंशाल्लाह वैसे तो तोड़ेगी, अगर कभी हुआ तो वो अपने मियाँ की इतनी फिक्र करती है कि इतनी सी बात से मेरे मियाँ का दिल उदास ना हो, तो वो मुझे नाराज कर देगी मगर मियाँ को जीतेगी, और बिल्कुल सही है। नहीं आपका दूसरा कोई बेटा है? नहीं है, नहीं। अच्छा सही है। मैं भी यही पूछने वाली थी उनसे। क्यों आप भी मतलब है क्या? मैं इनके लिए पूछ रही थी। इनके लिए पूछ रही थी। अच्छा मैंने कहा डिमांड बढ़ती जा रही है आपकी, आपकी डिमांड बढ़ती जा रही है। मैं आप जिस वक्त कहेंगे ना कि सास बहू का टॉपिक डिस्कस करना है, मैं उस प्रोग्राम के लिए हाजिर हूं। अच्छा मैं आपको एक बात बोलूं, लोगों को आपने ये कितना टाइम हुआ है शादी को? अभी 18 और 17 हुई है, अभी हुई है, अभी महीना अभी हुई है, अभी बस वो हनीमून पीरियड चल रहा है ना, आप 6 महीने के बाद इनको नहीं और दूसरा ऑप्शन भी है ना, मर्द को 3-4 शादियों की इजाजत है, मतलब को आप सोच सकते हो, आप सोच सकते हो 3-4 शादियों की इजाजत है ना। मैं इस टॉपिक पे बात नहीं करूंगी। पहले मेरी बात सुने। बिल्कुल। दूसरी बात ये कि मुझे लगता है कि आसिफ को घर नहीं जाना, और हाँ अगर आसिफ के घर वाले देख रहे हैं तो ये कल 2-3 दिन से बातें कर रहे होंगे प्रोग्राम। कहीं देख रहा है मुझे लग रहा है भाभी सुन ले। वो कह रही कितना अगर मेरा सुन रही हस्बैंड है कितना सच्चा आदमी है। कोई सच्चा बच्चा नहीं है ये, इसमें नहीं रहिएगा, मुझसे पूछे सब कुछ बताऊंगी मैं। उस्ताद बादल तव्हां जो वार खनो तव्हां छो टेंशन खयो आहे? मां ॿुधां वेठो ख़बरूं। ॿुधो था न ख़बरूं, वॾो ज़ुल्म आहे उस्ताद। कमु घणो आहे। मर्द तबाह आहे। कमु घणो आहे, माण्हू थी वियो तबाह। गानो ॿुधायो भला, शादी जी सीज़न लॻी पिया। ज़िंदगी ॾींहड़ा चार हलिया वेंदासीं, अच त करियूं प्यार हलिया वेंदासीं, मरण खां पोइ जे कंदे यादि प्यारा, त जीअरे कीन विसार हलिया वेंदासीं। जीअं विसारे तूं वेही रहे ओ पिरी, जीअं विसारे तूं वेही रहे ओ पिरी, तीअं विसारे छॾण मुंहिंजे वस में न आ, तीअं विसारे छॾण मुंहिंजे वस में न आ। तोसां पर पुठ ख़यालनि में परचार सां, तोसां पर पुठ ख़यालनि में परचार सां, रूबरू कुझु चवण मुंहिंजे वस में न आ, रूबरू कुझु चवण मुंहिंजे वस में न आ। तूं ग़मनि में न मिले। ही अदी हुमेरा चना सां मुंहिंजो ड्यूट दोगानो थियल आहे सिंध टीवी ते। तूं ग़मनि में न मिले, तूं ग़मनि में न मिले, पर ख़ुशियुनि में त आ, मुंहिंजे दर्दनि सां तुंहिंजो वञे बि त छा, मुंहिंजे दर्दनि सां तुंहिंजो वञे बि त छा, मां अकेलो त रोई सघां थो मगर, मां अकेलो त रोई सघां थो मगर, पर अकेलो खिलण मुंहिंजे वस में न आ, पर अकेलो खिलण मुंहिंजे वस में न आ। तोसां पर पुठ ख़यालनि में परचार सां, तोसां पर पुठ ख़यालनि में परचार सां, रूबरू कुझु चवण मुंहिंजे वस में न आ, रूबरू कुझु चवण मुंहिंजे वस में न आ। तुंहिंजी यादुनि खे, तुंहिंजी यादुनि खे दिलि में कयां कीअं दफ़न, तुंहिंजी यादुनि खे दिलि में कयां कीअं दफ़न, दिलि दलीलूं घड़े ऐं मञे थो न मन, दिलि दलीलूं घड़े ऐं मञे थो न मन, तो बिना मां जीअण जा कयां पियो जतन, तो बिना मां जीअण जा कयां पियो जतन, पर सवा तो जीअण मुंहिंजे वस में न आ, पर सवा तो जीअण मुंहिंजे वस में न आ। तोसां। نه پر پٺ خيالن ۾ پرچان رسان توسان پر پٺ خيالن ۾ پرچان رسان روبرو ڪجهه چوڻ منهنجي وس ۾ نه آ جيئن وساري تون ويهي رهين او پرين تيئن وساري ڇڏڻ منهنجي وس ۾ نه آ تيئن وساري ڇڏڻ منهنجي وس ۾ نه آ. कमाल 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 की देखिए वो आपको लैंग्वेज का कितना वो है गैप है लेकिन आप महसूस कर रही थी नहीं गाने मुझे को feel। Sindhi समझ में भी आती है ना आवाज समझ? और मतलब आप सुर, भी सिंधी समझ लेती हैं? जब हो रही है बातचीत थोड़ी बहुत नहीं, वैसे ये तो नहीं क्या- कह सकती कि समझ सारी लेती होंगी हाँ, अरसे से आ रही है। अच्छा सो मतलब ब्रेक जो भी टाइम था ब्रेक का टाइम हो चुका है तो ब्रेक लेते हैं और ब्रेक के बाद हाजिर होते हैं। मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध। Welcome back जी, हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भलीकार कयूं था सलाम सिंध में। असांजी ख़ूबसूरत ट्रांसमिशन हली रही आहे ऐं ख़ूबसूरत कचहरी बि हले पई। ड्रेसिंग जे हवाले सां ॻाल्हायूं पिया, कुकिंग जे हवाले सां ॻाल्हायूं पिया, ससु नूंहं जे हवाले सां ॻाल्हायूं पिया। सो हिन जेको नबीला वेठी आहे त उन्हनि खां पुछंदासीं। अच्छा हिननि थोरी देरि पहिरियां असांखे ब्रेक ते ॿुधायो तो कोई नई एक डिश है जो आपने खुद तैयार की है, मतलब किसी यूट्यूब पे या टीवी पे देख के नहीं? हाँ नहीं, अब आपने जैसे खुद- मेरे यहाँ मेहमान आ रहे थे तो कौन मुझे सी ये चीज़ है वो? डिफरेंट था कि मैंने कहा कुछ जैसे खाने तो शाम में तकरीबात थी, कभी ढोलकी हो रही है तो कभी माई है तो खाने तो बाहर की खा लेते हैं, तो नाश्ते में कुछ ऐसा चेंज होना चाहिए ना, सही। तो डिफरेंट चीज़ें। तो मेरी अम्मी और मेरी आंटी मेरी फुप्पियाँ जो सब घर में होती थी वो करती थी चीज़ें। फिर मेरी जो फुप्पी थी वो बाहर रहती थी तो बाहर के मुल्कों से वो यूरोप वगैरह तो वो नई नई चीज़ें बताती थी। मैं वो अपनी वो देसी टच होती है ना सही। वो डाल देते हैं। सही। तो अब मुझे ये था नाश्ते में कोई आइटम हो तो मैंने एक ऑमलेट जो था समझ लें वो एक सरप्राइज आइटम है कि आप सब्ज़ी डालते हैं, प्याज डालते हैं, हरा धनिया डालते हैं, तो इसमें एक नई तरकीब है। तो मैंने बाकायदा ये बनाया पराठे और रोटी के साथ कि 2 अंडे ले लें और वो 2 अंडे में आप समझ लें प्याज भी चॉप डाल दें, हरा धनिया और हरी मिर्च भी डाल दें, फिर भिंडी ली 8-10 और उनको बॉईल कर लिया, ठीक है, भिंडी और को boil कर ब्लांच समय बॉईल भी नहीं ब्लांच होगा समय, हाँ। और वो गर्म खौलते पानी में जब डालें तो वो नरम पड़ जाती है। फिर उसको हमने उसके छोटे छोटे टुकड़े कर लिए और वो ब्लांच हुई हुई जो भिंडी है वो भी उसमें डाल दी उस ऑमलेट में। सही। फिर उसमें ओरेगनो, थाइम सही। और पेपरिका, ये चीज़ें ये थोड़ी थोड़ी सी 2-2 चुटकियाँ आप इसमें डाल लें या हाफ टी स्पून डालते हैं वो ज़्यादा हो जाता है, सही। तो 2-3 चुटकियाँ डाल लें और नमक, काली मिर्च, लाल मिर्च ये सब डाल दें और हल्की सी आप पालक जो है वो भी अगर इस तरह ब्लांच हुई हुई हो थोड़ी सी वो भी उसमें डाल दें, बारीक कटी हुई होगी तो बड़े टुकड़े नहीं होते, तो वो भी उसमें मिक्स करें और फिर उसको बाकायदा फ्राई पैन में करके कम तेल में तल लें। हाँ, और उसको तलें और फिर वो ऑमलेट आप खाएं, Healthy। बिल्कुल डिफरेंट और नया लगेगा। आप इसको नहीं देखेंगे कि आप हर वक्त कहीं टीवी पे सुन रहे हैं, देख रहे हैं। सही, सही। और फिर आप बनाएं और फिर उसके ऊपर हल्का सा ना पनीर और मोज़रेला चीज़ डालें, ढकना ढक दें और फिर आप सर्व करें। तो आपकी बहू जब आई थी वो तो बड़ी अच्छी रेसिपी बताई, आपकी बहू ने फर्स्ट टाइम कौन सी डिश बनाई? मेरी बहू ने, बता देती हूँ, यही अंडे की बात हो रही है, हाँ। तो मैंने उसको अभी बनाने ही नहीं दिया है, तो मैंने उससे कहा है, अभी तक बनाने नहीं दिया उनको? नहीं, नहीं, इसने फिर भी बनाया। मैंने कहा तुम ना बनाओ और चंद दिन ऐश है, खुशी के दिन है, शादी के बाद जितना आराम एंजॉय कर सकती हो करो। तो उसने कहा नहीं मामा मुझे थोड़ा सा दिल चाह रहा है। तो उसने मुझे एक दिन रात के 2 बजे अचानक कहा, तो अपने मियाँ से बल्कि, और फिर मुझे ही बोला यानी मेरा दिल चाह रहा है मीठे को, तो मैं आपको ऐसा करती हूँ अंडे के मीठे टोस्ट नहीं होते वो खिलाती हूँ। वो तो शाही टुकड़े बोलते हैं ना उसको? नहीं, शाही वो टुकड़े तो अलग हाँ, चीज़ शाही है। टुकड़े अलग चीज़ है। जी। तो वो फिर उसने बनाए और इतने मज़े के बनाए। तो मैंने उससे कहा तो तुम बना रही हो तो क्या फ़ायदा, तुम्हें तो अभी खीर बनानी है, तो मैं तुम्हारा मीठा बनवाऊंगी जब बनाना। तो वो कहने लगी नहीं मुझे अपने मियाँ को ऑफिस के लिए खाना बना के साथ देना है, तो आप जल्दी से मुझसे हाथ बंधाई कहते हैं या क्या, हाँ, मतलब वो करवाइए। तो अब वो बेचैन है किस तरह करवा दो। अच्छा। हाँ, वो नहीं घबराती काम से। तो मैंने कहा चलो ठीक है। तो उसने मीठा जो बनाया है वो अंडे के टोस्ट बनाए हैं, मगर माशाल्लाह उसको हर तरकीब जो है तो नई अभी नहीं आती। आपकी जो बहू है वो अभी मतलब हाउस वाइफ है या कुछ कोई जॉब वगैरह? नहीं, वो जॉब करती थी और बड़ी अच्छी जॉब पे वो सेट थी और सब चल रहा था, मगर वो मियाँ बीवी के आपस की अंडरस्टैंडिंग ख्वाहिश थी, उन्होंने जॉब छोड़ दी। अच्छा। शादी से 20-25 दिन पहले। तो मेरे बेटे ने कहा कि ठीक है हम लोग की अंडरस्टैंडिंग कोई मसला नहीं, मगर मैंने उससे कहा कि तुम्हें जो सही लगे वो करो। तो अब वो ये कह रही है कि हाँ मैं घर में काम ही नहीं है कुछ, आप दे ही नहीं रहे, तो मैं ऐसा करती हूँ कोई वर्क फ्रॉम होम या कोई ऐसी रिमोट जॉब मैं कर लेती हूँ। तो अब मेरा बेटा कह रहा है कोई अच्छी सी आती है तो तुम ज्वाइन करो, तो अगले महीने से उसकी प्लानिंग है कि वो फिर करेगी। हाँ। वाह वाह, ज़बरदस्त, ये भी अच्छी बात है। आपकी महनाज़ आपकी तरफ आते हैं, हम पूछते हैं कि आप तो बड़ा अच्छा काम कर रही हैं और ये जो है ब्राइडल को मतलब ड्रेस है वो रेंट पे देती हैं। फॉर एग्जांपल के 1 लाख एक ड्रेस की कीमत है, सही, तो उसका रेंट कितना बनता है? उसका रेंट होगा अगर बिल्कुल न्यू है वो तो 18,000, और उसके साथ उसकी वही एसेसरीज होंगी, ज्वेलरी होगी, अच्छा। पर्स होगा दुल्हन का, ये सारी चीज़ें उनको दी जाएंगी। अच्छा अच्छा, 18,000 उसकी रेंट है। 2018 ऐसे बताया जाता है, पर कुछ 15 पे भी कितने अग्री दिन हो के लिए जाता दे रही है। है? 5 डेज का पैकेज 5 होता है। days। 5 days जी। के 18,000। जी। अगर उस पे 5 डेज के हिसाब से अगर कोई नया ड्रेस पे कोरमा अगर गिर गया हो तो उसका फिर क्या हिसाब किताब? अच्छा देखिए, दुल्हन तो खाती नहीं है कोरमा उस वक्त ना, बाद में ही उनको खिलाया नहीं, जाता है नहीं, जाके। काफी दूल्हा और दुल्हन स्टेज पे खा नहीं रहे नहीं, होते खा हैं। भी है, वो अच्छा, दौर खत्म हो सही गया। है, लेकिन कभी ऐसा हुआ नहीं है। हुआ ऐसा। नहीं है। काफी है। अगर ऐसा क्योंकि हो उनको जाए भी तो पता है, उनको भी पता है कि भाई ये सख्त है हाँ, बड़ी, इस नहीं तरह नहीं से। नहीं, अच्छा, उनको ये भी पता है कि वो पूरा 1 लाख से फिर 1,20,000 हाँ लेंगे। बिल्कुल। 5 दिन क्यों दे रही हैं आप? क्योंकि 5 दिन तो पहनी नहीं होती नहीं है शादी देखिए, का बरी dress। में भी शो करवाने होते हैं। एक बरी की भी हमारे एक रस्म होती है ना कि बरी में उनको अच्छा। ड्रेसेस वगैरह वो रखने अलग होते अलग हैं। ड्रेसेस होती है, मतलब बरी का अलग और जो मायो का नहीं नहीं, अलग। बरी में सारे ड्रेसेस, I think बरी की ये रस्म होती है ना, सारे जो ड्रेसेस होते हैं वो शो करने होते हैं। अब मोस्टली नहीं होती है, अच्छा, लेकिन मेरे होती यहाँ है। फैमिली में दोनों में तय हुआ था कि हम लोग नहीं करेंगे चीज़। अच्छा, ये नहीं- हमने नया हाँ। ट्रेंड सेट किया। अच्छा, वाह। सही, ये अब नहीं, ये अच्छी मोस्टली चीज़ है। फैमिलीज में अब ये नहीं किया जाता और ये बहुत अच्छी बात है। मेरी बेटी के ससुराल में उनके घर में पूरे कमरे में सेट कर दिया गया, अलमारी में, कमरों में। हाँ। और यकीन करें किसी मेहमान को मैंने भी नहीं दिखाया। मेरे यहाँ शहर बाहर से लोग आए, सब, मगर हमने ये कोई वो थोड़ा नहीं। खत्म हो गया अब। हो गया, हाँ, अब बिल्कुल बहुत easy खत्म हो गया। और ना जाना सबको पता ना है हमने कि उनको देना काम है। आ रहे हैं, खाना तैयार रखो, हमारे इतने लोग आ रहे हैं, पहले ये था 10 नहीं 15, नहीं, हमारे ये तो बहुत- सगे ही हैं। फिर नाराजगियां, एक को छोड़ा तो मसला, दूसरे को छोड़ा तो मसला। फजूल रस्मात हैं मसले जिसमें बड़े होते हैं। हमें तो अच्छा, तय किया। आप बहुत अच्छी एक्ट्रेस भी है ना, तो अभी हम जो है एक्टिंग भी आपसे करवाएंगे, ठीक है? मैं वो औरत बन जाऊंगा अभी कि जो है घरों को खराब करती है ना, वो कहती है नबीला, हाँ ऐसे ही, नबीला क्या कर रही हो, तुम्हारी जो है बहू है उसके नखरे तो देखो, उसके खाने में वो कुछ देखो ना, ये चाल तुम्हारे चलन सामने देखो, इतनी मासूम बड़ी बनती है। मंडम बनती फिरती है, और फिर वो जो आपके रिएक्शन होंगे, ठीक है? मेरे वाले होंगे, आपके वाले होंगे। आप बिल्कुल सही हो। ये जो दूसरी औरतें आती है ना घर में, जो सास अच्छा, को जो ये कान भरती हैं, ये फितनाखोर औरतों की बात कर रहा है जो समझ गई, सास समझ बहू गई। को भी नहीं सहती बीच में कि भाई तुमने इसको सर पे चढ़ा लिया है, तुम्हारे को करती नहीं, ये है, इसको कुछ है ना? आता नहीं है। फिर वो कोई मासी होगी, पुप्पी होगी, पड़ोसी होगी, आसपास वाली होती ही होती है। ऐसे खानदानों में बहुत सारी होती है झगड़ालू। मेरा ही वास्ता जो पड़ा। वास्ता पड़ा ना, अभी वो उस पे आ रहे- करवाती है। अच्छा, अब बात बल्कि आ ही जाते हैं ना, क्यों? मुझे ये बताएं कि जब ये हुआ, ऐसी काफी जो औरतें आपके सर्कल की फ्रेंड्स होंगी, वो फिर आई होंगी आपके पास, आपको फिर उन्होंने किस तरह से आपके कानों को भरा? अभी तक भरा है किसी ने? नहीं, एक दो ने 2-4 बातें नोट की। हमने कहा फला चीज़ नहीं हो रही बहू की तरफ से, हमने तय कर लिया है हम ये इतने लोगों को मिलाएंगे फला चीज़। तो उनका ऐसा क्या है, ऐसा भी क्या, और इतना तो नहीं, आजकल तो इतना तो हर कोई कर लेता है, ऐसी बातें होती हैं। हम अपनी बेटी के जा रहे हैं, हमने कहा ये नहीं, इतना सही है भाई, ये सही है, आगे फिर मौका है, फिर ये चीज़ कर लेंगे, कोई मसला नहीं। तो अच्छा, तो ऐसा तो कोई वो नहीं होता, आप यहाँ पे ये क्यों कर रही हो, साफ साफ कह दो। तो वहाँ पे वो कॉन्ट्रोवर्शियल सुने आते, वो वाली बातें शुरू हो गई। तो मगर अल्लाह का शुक्र है, वो वही वाली बात है, वो कहते हैं ना, वो अपना सगा जो है अगर वो खोटा सिक्का हो तो फिर आदमी क्या करे, बेबस हो जाता है। तो अगर वहाँ मसला है ना कि आपके घर में आपके लोग साथ नहीं दे रहे और दूसरों की बातों में कान भरने में आ गए, तो अल्हम्दुलिल्लाह मेरे मियाँ ने जो कहा मैंने उसको अंडरस्टैंड किया, मैंने जो कहा मेरे मियाँ ने अंडरस्टैंड किया, तो ये मसले वहीं स्टॉप हो। यार अजरा गोल लेडी गोल जल्दी गोल मिली भी लेडी। नहीं इंशाल्लाह। पूछा करे से का उधर से का। ये बहुत अहम टिप है। अगर आपके बच्चे की शादी है और घर में, तो आप यकीन करिए बात जो आप कह रहे हैं ना, सो ये बातें हैं, है ना, ऐसा ही है वही ना। है। और ये नहीं कि मेरे कोई सगे लोग कर रहे हैं, थर्ड पर्सन इन्वॉल्व हो जाते हैं। आपने क्या शट अप कॉल दी उनको? शट अप कॉल यही कि ना मेरे मियाँ ने सुना, हमने बल्कि एक दूसरे का वो कहते हैं ब्रेन वॉश करते हैं, हमने पहले ही कर लिया था, फला ये कह रहा है हम फैमिली की अंडरस्टैंडिंग है, प्लीज ना सुनना, फला ये आप यकीन करें इग्नोर कर दें। तो मैं आपके बेटे को या आपके शोहर को भी सलाम करूंगी ना। यहाँ पे तो मर्द भी खवातीनों से जोर होते हैं ना भाई, वो बीच में बोलते ही बोलते अब मैंने जो बोला वो कहेंगे अच्छा तुम सही हो, फिर वो जो दूसरी बोलेगी वो कहेंगे अरे बाबा वो मर्दों का तो मसला होता है, औरतों का मसला होता ही नहीं है ना। नहीं, मेरी वालदा कहती थी कि अपना सिक्का खोटा हो तो आदमी बेबस हो जाता है, वही गड़बड़ होती है। ये बात बस, तो मतलब मियां बीवी की अंडरस्टैंडिंग ये जी हां, इतना औरत औरत ना ना वाकई ॾाढी कचहरी भली पे करे, अगर मसला आता है अभी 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 ये तो हो गई रियल बात हो गई ना, अब थोड़ा मैं बातें नहीं बता रही आपको, एक्ट पे आते ये बात सही कह रहा हूं, ऐसा होता है। नबीला अभी थोड़ा एक्ट पे आते हैं, आप थोड़ा फितनाखोर औरत बन जाए और आप सास तो है ही है और एक मासूम सी बहू आपको मिली है, मासूम सास भी तो सास भी है, तो एक तो जैसी औरत आती है और वो आपको कहती है कि नहीं ये तो आपके सामने ऐसे कर रही है, आगे चल के ये करेगी, ऐसी निकलेगी वैसी निकलेगी, बेटा ले जाएगी, मतलब चलो। एक फितनाखोर होता है और दूसरा बीच में मजे लेने वाले होते हैं। मैं तो लूंगी ना, मैं तो लूंगी ना। अच्छा दूसरी बात ये कि हाँ ये होता है मसला कि औरत को वो लड़की को मतलब सब कुछ प्यार भी मिलता है, ऐसी जैसे ना देखें ताली दुआ से बजती है, पहले कोई ना कोई बजाता जरूर है, ठीक है, फिर बजती जो है उसकी घोट की है, फिर लोगों को वो घोट के साथ मसला होता है। अच्छा ये होता है कि वो बोलते हैं कि और खास करके ये कि भाई तुम्हारा हस्बैंड जो बिजी होता है बेचारा, भाई इसको वो तावीज़ कोई जादू वो भी चक्कर भी चलते हैं ना औरतों में ना, ये भी होता है कि अपने हस्बैंड को कब्जे में सच है, ये सच है, कब्जे में करो। जो बातें आप कर रहे हैं ना ये हकीकत है, हर जगह नहीं है, मगर चाहे वो आटे में नमक के बराबर हो मगर है। नहीं अगर बहू अच्छी होगी ना तो तब भी ये कहा जाता है पता नहीं इसने क्या जादू किया है, पता नहीं क्या खोल के पिलाया है सारे घर को। हाँ, सारे ये भी बोलते हैं कि अच्छी है तो पर चलो भाई, हाँ अगर आप शुक्र करें आप अच्छी है तो ये बोलेंगे नाटक कर रही है, आगे चल के ये करेगी, आगे चल के मीठी छुरी है, मीठी छुरी है। एग्जैक्टली मुझे ये भी सुनने को मिला जी कि इतना इखलाक दिखाएंगी या घर के हवाले पूरा कर देंगी बहू के, इतनी दोस्ती हो जाएगी, ऐसा ना हो एक दिन आए पूरा ही आपको काट दिया जाए, ऐसे जुमले। तो ये आता है, मगर फिर वही बात है, आप पॉजिटिव हो सब पॉजिटिव रहेगा। अच्छा हमारे पास वो कहते हैं कि कोई सास को ज़्यादा मसला ये होता है कि भाई वो बाहर से खाना लेकर आए, जिन्होंने जैसे उन्होंने प्राउडली बताया कि जब से मैं वो उसने शादी की है मेरे बेटे ने, उसके बाद मासी को जो रखा है, पहले मासी नहीं रखी, ठीक है, और तो वो काफ़ी जो सास से ये होती है उनको प्रॉब्लम होता है कि भाई जो है माँ जब काम कर रही है पॉजिटिव लिया, बहुत अच्छा लिया, ये अच्छी बात है, लेकिन बहुत अगर कोई और होता तो वो नेगेटिव लेता कि ये क्या तुम्हें अपनी माँ काम करती हुई नजर नहीं आई, अब तुम्हें ख्याल ये अच्छी बात है, ये अच्छी प्लस पॉइंट है जिसको एक्सेप्ट नहीं, मगर ये बात भी सच है, ये कहा जाता है ना कि रूठने का मजा जब है जब कोई मनाने वाला हो, चाय का मजा जब है जब कोई पिलाने वाला हो। तो अब बहू आई है तो मैं शौकीन हूँ खुद पिलाने की, मगर अब वही मजा आता है वो कि वो बनाए तो मैं पी लूँ, तो अभी तक तो मैं उसे देती हूँ, मगर वो कहते खुश होकर पीती है, मैं उसे ना दूँ तो देखती है कि मामा ने बनाई नहीं मेरी, अरे मैं कहती हूँ तुम बताओ बना दूँ, मगर अब वो होता है दिल कि वो चढ़ाई, मैं कहता 2 कप पानी और डाल दूँ मेरे में, तो आपकी वो दोस्ती अंडरस्टैंडिंग हो जाती है, तो आप इंजॉय करते हैं उन चीज़ों को। ये थोड़ी कि आपने डिपेंड किया कि वो बना के दे, ये वो वाली बात नहीं है, ये एक रिश्ते की इंजॉयमेंट है कि आप इसको पॉजिटिव लो। और जो आप बात कह रही थी ना कि अभी तो 6 महीने के बाद शुरू देखें उसके बाद, बिल्कुल सही कह रही हैं, मेजॉरिटी भी मैंने ये बातें देखी, ये तो नहीं कहूँगी कि कम है, बहुत देखने में आता है, मगर ये भी सच है कि इतने मेरे जानने वाले हैं जिनका माहौल बहू का सास का इतना प्यारा है। मेरी बेटी का अल्हम्दुलिल्लाह जहाँ शादी हुई है, उनकी सास उनके ससुर, मेरी बेटी कहती है मामा मेरी तो सास अच्छी है, मामा मेरे तो ससुर भी इतने फ्रेंडली हैं कि वो उनका बस नहीं चलता कि वो क्या अच्छा करें जिससे हम बच्चे खुश हो जाएं। तो मैं जो मिसालें देख रही हूँ, तो ये तो अभी आप कह रही हूँ नई शादी है, मैंने ऐसे अपने इतने सारे लोग देखे हैं जिनके घर में माहौल सालों से है। तो अगर इज्जत डेवलप हो गई ना एक बार दो रिश्तों में, तो फिर कोई गलत फहमी भी आए ना। अच्छा ये एक बात पूछूंगी, वो भी पूछ लेती हूँ, लेकिन आप जो बता रहे हो अपनी बहू का घर या आपका, तो आप क्या समझती हैं कि अगर इस तरह के घर चल रहे हैं तो इनमें मेन किरदार किसका है, मतलब किसने लेके चला हुआ है? देखिए ये बात तो मैं आपको कहूँगी कि अभी क्योंकि मैं बहू को कुछ करवान रही, लोगों को जानती नहीं, मगर मैंने कुछ चीज़ें स्टेप बाय स्टेप आगे बढ़ी। मेरे रिलेटिव्स आए दावत देने, फला प्रोग्राम फला, मैंने हर चीज़ उसको आगे रख के मौका दिया, क्योंकि ये बात सच है कि एक माँ को, एक लड़के की माँ को समझना चाहिए कि एक लड़की सब कुछ छोड़ के आपके घर आ रही है, उसका जहन एक नई जगह है, पता नहीं कितना टाइम ले एडजस्ट करने में, एक नए माहौल में। तो बेहतर ये है कि आप मौका दो। अब मैं कहीं जा रही थी, कोई चीज़ हुई, मैंने उसे मौका दिया, मैंने कहा मैं तो सारी उम्र से लोगों के लिए कर रही हूँ, ये दे रही हूँ, वो कर रही हूँ, अब तुम्हारी वैल्यू है, तुम डील करो। वो इतनी खुशी हुई, उसने एक्सेप्ट किया। सही। तो बड़ा जो है एक माँ या एक बाप जो भी है, ससुर है, सास है, तो मैं कहती हूँ कि एक माँ को, लड़के की सास को कोशिश करनी चाहिए कि एक लड़की को इतना मौका दे, चाहे वो 2 महीने लगे, चाहे साल लगे, चाहे 2 साल लगे, मगर ऐसा अब इतनी गाउदी और बेवकूफ़ लड़की बहू भी लाएं कि आप सर पीट लें, मगर समझदार पढ़ी लिखी लड़कियां हैं आजकल, कोई ज़बरदस्ती अपना घर ज़बरदस्ती में ख़राब नहीं करती। वो चंद ही केस होते हैं जो टेढ़ापन दिखाएं। फिर ये क्या है सर, ये सास भी कभी बहू थी, है ना, रिश्तों के तो रूप निडाले हैं, नए नए सांचों में ढाले हैं। गुड। छोकरी माँ चाहे तो वो रिश्ते विश्ते कराती है नहीं? मैंने किसको करना है, अगर कोई ऐसी हो आस पास, मुझे सस भली नहीं, मेरे मियाँ और भाई इसको करना है, इसको मजे लेने 2-3 फैमिलीज में आगे बढ़े, हमने मेन किरदार अदा किया। आप तो वाकई, अल्हम्दुलिल्लाह, क्या है कि आपकी ऑब्जर्वेशंस बहुत अच्छी हैं, आप जजमेंट आपकी अच्छी है और आप काउंसलिंग भी अच्छी करती हैं, तो ऐसे रिश्ते अगर आप करें तो ये अच्छा, मतलब एक सिस्टम। नहीं, मुझे कहा गया था क्योंकि 2-3 रिश्तों में हम आगे आए और हमने मेन किरदार अदा किया, क्योंकि मार्केट में जो औरतें बैठी हैं ना, मार्केट में जो औरतें बैठी हैं, कसम से वो जो रिश्ते तो फीस भी ले लेती हैं, फिर ऐसे रिश्ते करवाती है लोगों की, लोग रोते रहते सारी जिंदगी। नहीं, मगर ये बात मैं आपको बता रही हूँ कि रिश्ता चाहे रिश्ते वाली कराए, चाहे रिश्ता जान पहचान से आए, मेरे यहाँ तो ये सिलसिले अभी हुए हैं, मैं सबसे गुजरी हूँ, मगर ये सच है कि कोई जानने वाला सगा भी हो आपको बताए ना अगर, तो जिम्मेदारी आपकी है। मालूमात आप करो, जाके मिलो आप, जान पहचान रवैया सब खुद परखो, ये ना कहो मेरे भाई, मेरी बहन, मेरी कजिन इसने कहा था। सही। और मेरे यहाँ यही चीज़ हुई है, मेरी बेटी अपने जान पहचान में गई है, बिल्कुल सगे, और मुझे अंदाज़ा नहीं था कि वहाँ से रिश्ता आ जाएगा, मगर बेटी बहू जो आई वो बिल्कुल गैर घर से आई, मगर अल्लाह ताला आपका साथ देता है, नीयत अच्छी हो, पॉजिटिव सोच हो, तो ये चीज़ों से मामले बहुत अच्छे चलते हैं। सही। ये ठीक है कि नज़र लगते देर नहीं लगती, तो अल्लाह से दुआ करनी चाहिए। बिल्कुल। इस खुशी में जो है हम गाना भी सुनते हैं। उस्ताद बादल पहिरियां, उस्ताद बादल खां थोरो पुछां, उस्ताद जेको आहे सो रस्मूं हूंदियूं आहिनि, ठीकु आहे, तव्हां जेको आहे सो पंहिंजी साली खे जेको आहे सो घणो ॾिनो, माना ख़र्ची ॾिबी आहे, उहा घणी ॾिनी आहे? हर भर तो कोन ॾिनी हूंदमि। कोन ॾिनी हुअसि? ॾियण जे लाइक़ न हुई आहे। बड़ी अच्छी साली थी। घुरण जो रवाज कोन हुयो, घुरण जो रवाज न हो, रवाज न हुयो। हाणे माना सफ़ा वही धकणी करे वठंदो है ना, अब तो गन पॉइंट पे लेते हैं। हां, ऐसे गन पॉइंट पे। अच्छी रस्में हैं, बहुत अच्छी रस्में हैं, और एक बिल्कुल हैप्पीनेस होती है, कुछ मजा सा होता है ना, कल्चर है हमारा। हाँ, बस कल्चर है। उस्ताद बादल कोई उर्दू में गानो ॿुधायो हिननि खे बि, जेको आहे सिंधी में मज़ो वठंदो, उर्दू में ॻाईंदो त अञा वधीक इंजॉय कंदियूं। भले हींअर हिकिड़ो सिंधी कढी छॾियो, पोइ कढी छॾियो अथव हाणे। जी ठीकु आहे। लोभी नाहियां ठोगी नाहियां, जनम जनम जो जोगी नाहियां, तन अथम मन अथम दिल अथम दर्दी, दोस्त वढियो था दोगी नाहियां, अॼु जो रागी आऊं बुखारी, काल्ह में जो रोगी नाहियां। डॉक्टर खे तबियत ॾेखारे, मूंखे चयो त तव्हांजे पिते जो ऑपरेशन थींदो, पर ही दवा थोरी अञा ॿी आहे। दर्द दिल जी दवा करे कोई, दर्द दिल जी दवा करे कोई, मूंखे ग़म खां जुदा करे कोई, मूंखे ग़म खां जुदा करे कोई। درد دل جي دوا ڪري ڪوئي. عمر ساري فراق ۾ گذري عمر ساري فراق ۾ گذري عمر ساري فراق ۾ گذري قرب هاڻي عطا ڪري ڪوئي قرب هاڻي عطا ڪري ڪوئي مون کي غم کان جدا ڪري ڪوئي درد دل جي دوا ڪري ڪوئي. منهنجو دلبر ملي اچي مون سان منهنجو دلبر ملي اچي مون سان منهنجي حق ۾ دعا ڪري ڪوئي منهنجي حق ۾ دعا ڪري ڪوئي مون کي غم کان جدا ڪري ڪوئي درد دل جي دوا ڪري ڪوئي. عرض منهنجو عزيز ظاهر آ. عرض منهنجو عزيز ظاهر آ. عرض منهنجو عزيز ظاهر آ. تون نه سمجهين ته ڇا ڪري ڪوئي. تون نه سمجهين ته ڇا ڪري ڪوئي. مون کي غم کان جدا ڪري ڪوئي. درد دل جي دوا ڪري ڪوئي. درد دل جي دوا ڪري ڪوئي. واه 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 ڪمال ڪمال ڪمال. درد دل جي دوا ڪري ڪوئي. ڪوئي بلڪل اهو جيڪو ايموشنل جيڪي ٽچ آهن ان ۾ جو واقعي هاڻي روئجانء نه وري. مان روئي ڏنم ڏاڍو. اسان جا جيڪي مارننگ شوز ٿيندا آهن نه ڪافي جيڪي سو اردو ميڊيا تي جيڪي به هلن ٿا پيا جيڪي چينل اچها وهان پي مطلب يي ڪانسيپٽ هي ڪي يار جب تڪ ڪوئي روئي نه نه مطلب ريٽنگ نهي آئي گي مطلب رونا لازمي هي بيچارا وو هسني ڪا موڊ هي بس رولانا هي. مگر يه بات تو هي جذبات ڪي ساٿ رونا جو هي وو ايڪ خود ويسي چيز هي ڪي آپ پلاننگ نهي ڪرتي پلاننگ والا رونا ڪون سا هي. وو پلاننگ ڪر ڪي رولاتي هي نه. एक्टर तो होस्ट नहीं, करते हैं। वो आप ग्लिसरीन डाल लो या होस्ट कोशिश करना है। कर लो। काफी चैनल्स थे। नहीं, मगर ये मैं बताऊं आपको, बहुत मैं बुरी गई हूँ। अच्छा, ये ब्रेक के बाद इस पे बात करेंगे। तो ब्रेक का टाइम हो चुका है, वठूं था ब्रेक ऐं ब्रेक खां पोइ वरी गॾु। मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध। मैं वो भलीकार भलीकार, welcome. हमारी जो है गुफ्तगू जारी और सारी है और आज वो है कौन सा है day? Energy conservation day. हमने सोचा कि हम जो है बिजली का बिल लेकर आए थे कि ये बिजली के बिल जो है टैक्स कितने लगते हैं और इतनी एनर्जी हम इस्तेमाल भी नहीं करते जितने बिल आ रहे हैं, लेकिन कुछ दो औरतें सास बहू की एनर्जेटिक बातें हम सुन सुन के हमें वो एनर्जी के दुख खत्म हुआ तो हम भूल ही गए। हाँ। अच्छा, नंद का क्या किरदार होता है ये मुझे बताएं, क्योंकि कहते हैं कि नंद बड़ा फितना खोर होती है। चले देखिए, अगर मैं किसी की झेड़ो नंद हूं- थींदो आहे बाबा, अॼु वॾो झेड़ो थियणो आहे देखिए, सेट सुने ते। आसिफ, हाँ। अगर मैं किसी की नंद हूँ अभी तो मैं किसी की भाभी भी बनूंगी, और जो मेरी जो भाभी है वो भी नंद भी है, तो मतलब ये क्या वाकई नंद आग लगाती है? नहीं, जैसे मेरी बेटी है तो मेरी बेटी की को मैंने ये बताया ये बात जाने से पहले, हाँ। क्यों मेरी बेटी की भी अपनी एक शख्सियत है, एक सोच है, उसकी थिंकिंग है, कहती है, मैं कॉल अटेंड कर लें, कॉलर को भी शामिल कर लें अपने प्रोग्राम में। हेलो, अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। साईं भलीकार। साईं टेलीविजन जो वॉल्यूम घटि कयो, कचहरी वरी मज़ेदार आहे, जेकॾहिं अञा मज़ेदार कयो त पोइ वाह वाह थी वेंदी। शादी जे ड्रेस ते हिसाब सां हले पियो। शादी जे वॻे ते? हा, शादी जो जेके ड्रेस हूंदा आहिनि। जी साईं। पंहिंजे असांजे वक़्त में, हा। असांजो वक़्तु जेको हो, जेको उस्ताद बाडर राई असांजे ॻोठ जो आहे, मदीन जो। असांजे घर जूं ॻाल्हियूं थो करे। वक़्त जी ॻाल्हि। हा साईं। हा साईं, असांजो इहो उस्ताद बाडर राई जेको त असांजे पाड़े जो आहे। हा। इहो इन जी सॼी ख़बर आहे। असांजो जेको वक़्तु हो, 74 में मुंहिंजी शादी थी, तॾहिं गरबी जी सलवार। हा साईं, हा शेयर कयो साईं। गरबी जी सलवार ऐं गज ऐं बांधणी कंदी, उहा कुंवार खे पराईंदा हुआसीं। हा, वाह वाह। उहो जो उन में जेको मज़ो हो न, सो हाणे जे हिसाब में कोन्हे। साईं हाणे भला ॿुधायो मूंखे त हाणे वारियूं कुंवारूं जेके आहिनि ऐं अॻे दौर जूं कुंवार जेका हूंदी, उन में फ़र्क़ु छा आहे? फ़र्क़ु इहो आहे त हाणे त रेशमी कपिड़ा पायो, 5000 जो वठी अचो, 10,000 जो वठी अचो, इहो त ग़लति आहे न। उन में जेको मज़ो हो न, उहो साईं वधीक औरत हूंदो। जो सींगार बसि फैशन सां गॾु हलंदियूं न, उन टाइम तव्हांजो गज हूंदो, गज बि उन दौर जे हिसाब सां महांगो हूंदो। हाणे जेकॾहिं औरत ख़्वाहिश करे थी त को सुठो वॻो पायां, रेशमी हुजे या बख़मली हुजे या कहिड़ो हूंदो आहे, कहिड़ो हूंदो आहे? हा, अॼु दौर में छो न, हाणे इहो जेको त हाणे त फैशन तमामु घणो आहे, हाणे त वक़्तु ईअं अची वियो आहे, वाकई हाणे त ज़मानो चेंज थी वियो आहे, हाणे सभु कुझु माण्हू करे सघे थो। सही साईं, बाक़ी वॾो ॾुख जेको आहे सो घणो आहे। ऐं औरतुनि जे मसइलनि ते ॻाल्हायूं साईं, इहो घर में जेको चवंदा आहिनि की सुठो जेको आहे सो जेकॾहिं मैनेजर जेको मैनेज करण वारो मर्द सुठो आहे त औरतुनि में झेड़ा न थींदा, इहा हक़ीक़त आहे। आवाज़ साईं कटिजे पई। चले आप साईं, वॾी तो महिरबानी डिस्कनेक्शन थी। तव्हांजी। अच्छा, हम उसी पे आ जाते हैं, नंद पे। हाँ, मैं आपको बताऊं, ये मैंने अपनी बेटी को शादी से पहले ये बात कही कि तुम्हारी एक ही नंद है और छोटी बहन है, तो तुम्हें अपनी सोच ये रखनी है कि तुम्हें उससे मोहब्बत देनी है, क्योंकि उसे पसंद ही उसकी नंद ने किया है, तुम्हें पसंद करके घर में लाने वाली वही है इस वक्त। तो ये इस पॉइंट को आप कहते हैं ना, किसी को अच्छी बात को आप वैल्यू दो और उसके लिए दिल में जगह करो, तो फिर आपका दिल उसके लिए साफ होता है, अगर उसकी कोई बात बुरी भी लग रही है तो आप उसका ये पॉइंट देखो ना कि आपको उसने पसंद किया। मगर ये हर जगह केस तो नहीं होता, मगर मेरे बेटी के घर में मैं देख रही हूँ कि माशाल्लाह दोनों की इतनी दोस्ती है कि वो मुझे प्राउडली बताती है कि किस तरह हम लोग रहते हैं, तो मुझे बहुत अच्छा लगता है कि मैं कहती हूँ ऐसी ही मिसालें। मगर वही वाली बात है कि लॉन्ग टर्म में जाके आगे जाके रहे, तो आने वाली जो लड़की है ये वाला रिश्ता जो है, इसमें मैं आपको कहूंगी कौन सा दो रिश्ता? हाथ से कौन ताली, सा ये वाला? नंद भावज का। अच्छा, मेरे दो हाथ से परेशान। ताली बजती है। हाँ, ये मैं नहीं कह सकती, आप कहें ना किसी एक को कहो, हाँ। तो दो हाथ से ताली बजेगी। नंद हो या भावज हो, दोनों को अपना दिल एक दूसरे के लिए बड़ा तालियां तो बजाना अच्छी बात है ना, छम छम नहीं नहीं, मतलब ये एक बात नहीं है कि भावज के आए तो वो सेक्रीफाइस करे, भावज आए तो कॉम्प्रोमाइज करे, भावज आए तो प्यार दे, ऐसा नहीं, वहाँ नंद को भी करना है। सही। आप बताएं, बहुत अच्छी बात कही महनाज, आप बताएं कि आजकल जो मसले मसाइल हैं, ये डोमेस्टिक वायलेंस भी बढ़ गया है, खुशी से शादियां तो होती रहती हैं, लेकिन ये अचानक से क्या हो जाता है, क्यों इतनी वो डिवोर्सेस हो रही हैं और मतलब खुशी नहीं है, रिस्पेक्ट नहीं है रिश्तों में। आपने क्या देखा अपना एक्सपीरियंस जो है, क्योंकि आप भी इन्हीं मतलब शादियों का मतलब डेफिनेटली आपकी ज़्यादा ब्राइडल और ग्रूम्स में इंटरेक्शन ज़्यादा रहता है फैमिलीज़ में, तो आप इस चीज़ को कैसे देखते हैं? बस मुझे यही लगता है कि एक तो रिस्पेक्ट का फैक्टर बहुत ज़्यादा होता है कि एक दूसरे को रिस्पेक्ट नहीं देते, कि अगर मैंने कुछ कहा है तो नहीं, उसको बहुत ज़्यादा जो है ना वो एक ज़िद कर लेनी है कि नहीं इसके नेगेटिव ही जाना है, अब इसने बोला है ना, इसने मशवरा दिया, ये बहू है तो हम इसकी क्यों सुनेंगे, तो अभी आइए, हम तो इतने सालों से हैं इस घर में। और स्पेशली जो अगर बड़ी जेठानियाँ वगैरह हैं तो वो उनका ये होता है कि हमारा होल्ड हो, ये नई नई बहू हो, इसकी बात क्यों सुनी जाए, भले वो इतनी काफ़ी ज़्यादा एजुकेटेड है, उनसे ज़्यादा एजुकेशन उसने हासिल की है, लेकिन उसकी बात को अहमियत नहीं देनी। और अक्सर जो है वो सास ससुर भी जो है वो उन्हीं को सपोर्ट कर रहे होते हैं। फिर वही वाली बात है कि वो जेंट्स उस चीज़ को किस तरह से हैंडल करते हैं। अक्सर हमने देखा है कि वो जेंट्स भी हैंडल नहीं कर पाते हैं और वो लेडीज़ के आपस के मसले मसाइल इस कदर हो जाते हैं कि वो डिवोर्स तक बात चली जाती है। मर्द अगर औरत को सपोर्ट करता है उसको फिर रन मुरीद बोलते हैं। बिल्कुल, बिल्कुल। माँ को तो फर्ज है उसकी मतलब रिस्पेक्ट करना। बिल्कुल, तो बिल्कुल। मर्द कहाँ जाए बेचारा, बस ये कि बैलेंस रखें, उसके लिए कोई ठिकाना मतलब को होना चाहिए। नहीं, उसको बैलेंस आप रखना क्यों हंस चाहिए। रही हो भाई? बैलेंस रखना चाहिए मेरे ख्याल से। और ये बैलेंस बहुत ही मुश्किल से होता है, क्योंकि अगर वो एक की साइड लेता है तो ये कहा जाता है कि तुम जन मुरीद हो गए हो, और अगर बीवी माँ की जन साइड मुरीद, ये मैंने अभी सुना है, रन मुरीद तो सुना है, उर्दू में जन बोलते हैं। जन मुरीद होता है उर्दू में। तो मेरे ख्याल से सिंधी में रन बोलते होंगे शायद। हाँ, तो सही बात है। और जावेद माइंड कर रहा है ज़फर। अच्छा, मैंने तो अपने घर में हम बहू ने सास ने ये तय कर लिया है अंडरस्टैंडिंग से कि 75 मसले हल हो जाएंगे, 75% अगर औरतें आपस में खुद ही डील कर लें जो मसला है, जहाँ मर्दों की जरूरत नहीं हाँ, है। ये बहुत तो अच्छी बात है, आप छोटी छोटी ये तय चीजें किया। आदमियों से मर्दों डिस्कस ही ना के करें। होता है। हाँ, हमारे तय हो गया है। हाँ। और ज्यादा मसले जो होते हैं ये बच्चों के भी मसले होते हैं। मेरे बच्चे जो है इस तरह से वो कहते हैं, आपस में बच्चों की लड़ाइयाँ होती हैं, उसमें भी मतलब झगड़े शुरू हो नहीं, जाते अक्सर हैं। मैंने देखा है कि जेंट्स इन चीज़ों में भी जो औरतों को खुद डील करनी चाहिए ना कि नहीं मेरी बीवी से ज्यादा काम लिया जा रहा है, मर्दों को इन्वॉल्व नहीं होना चाहिए। नहीं होना अच्छा, चाहिए, ये- औरतें खुद ही डील कर लें। लेकिन वो औरतें कहती हैं कि फिर एडवोकेसी हमारी क्यों नहीं कर रहे, मर्द हमारी बातें क्यों नहीं सुन रहे, वो भी तो अटेंशन सीकर बस वो मेरे ख्याल से यहाँ से सुनो और यहाँ से निकाल दें, एक मतलब कान से फिर सुनो, बोलती है वाकई कि जेंट्स औरत की को इज्जत नहीं है। जेंट्स आसिफ, ये सवाल आपको नहीं करना चाहिए नहीं, वैसे। मुझे सारे सिस्टम का पता है आप मुझे। आसिफ से करते हैं ना ये सवाल, आप कैसे आप कैसे डील करते हैं इस कैसे चीज़ डील को? करते हैं? मतलब मैं मेरी जो है मैं अपनी पर्सनल आज बता ये रहा मर गया। हूँ, मेरी मदर मेरे लिए वो बहुत आइडियल है। छोटे मोटे इश्यूज होते रहते हैं, वाकई में मर्द के होता है। वाइफ मेरी आइडियल है, मेरी सास बहुत आइडियल है मेरे लिए, मुझे वो वहाँ से माँ का मतलब जिस तरह से वो प्यार मिलता है वैसे मैं बड़ा हैप्पी हूँ। नहीं, तो मैं बाकी अराउंड जो है, ये issues है। सियासी जवाब है कि मेरी सास भी मेरी आइडियल है और मेरी माँ भी आइडियल है और मेरी बीवी भी, मतलब माँ, सास और बीवी अलग कैटेगरीज है सारी। ये इसकी साली वजह है, नहीं है। ये पॉजिटिव सोच के आदमी है। साली रह गई तुम्हारी। साली बड़ी प्यारी है मेरी, माशाल्लाह बहुत अच्छी है साली। ये दोस्त है मेरी। पॉजिटिव है, मतलब ये वजह। पॉजिटिव है, लेकिन मेरे पूछने का मतलब ये था कि आपके यहाँ जब कोई भी ऐसा मसला होता है, आप किसकी साइड लेते हैं? मैं सबकी साइड लेता हूँ। तो फिर बस बस ये तो तो मसला ही सबको खत्म राजी करना नहीं, वही पड़ता मैं कह रही हूँ ना, बस सबको राजी ये करना बैलेंस पड़ता है। रखना है ये। मतलब ये कि जहाँ मुझे पता है कि मेरी वाइफ के इस लाख इख्तलाफात होंगे, लेकिन कभी वो अपनी सास की से बदतमीजी नहीं करेगी। ये मुझे ये आपका पता है। confidence है। ये मुझे कॉन्फिडेंस है बस, और ऐसा ही बात होता है, खत्म। ये कभी फिर नहीं सही है। करती। मुझे पता है कि क्योंकि मेरी जब मैन जो होता है ना, उसकी तरबियत वो अपने घर से लेकर अच्छा, आती है। आपको बदतमीजी वो नहीं करेगी। बाकी ये छोटे मोटे इश्यूज होते वो तो रहते हर हैं, जगह होते वो हैं। मतलब ये वो इतने मैनेजेबल है और अच्छा माशाल्लाह सिस्टम है, ओके, ज्यादा इश्यूज नहीं होते। अगर वहाँ मर्द जो है ना, ये से आपने कहा इन्वॉल्वमेंट करता है ना, मेरी बीवी मेरी माँ, ये बेहतर है ना कि औरतें अपने मसले खुद ही हल करती खुद ही हैं। हल करने हाँ, बोले मेरी माँ मेरी बीवी, लेकिन ये भी जरूर बोले मेरी मर्जी। नहीं, एक मर्जी बात है, शोहर वाली बात पे ये तो ऐसे ऐसे टॉपिक हैं, अगर आप लोग शो करने लगे तो ये तो प्रोग्राम एंड हो जाएगा। कसम से मैं वो बातें बता रहा हूँ, मैं वाकई, बिजली का आज टॉपिक था, आपने तो इतनी बिजली गिराई है यहाँ बिजली पे। बंद हो गई। अच्छा, आपकी जब शादी हुई थी आपने कितने तक का चोड़ा पहना था? जाहिर है वो काफ़ी अरसे पहले की बात है, तो ये भी सच मैं आपको बिल्कुल बता रही हूँ कि आज तक मेरे मियाँ और जो मेरी कज़न्स थी मियाँ की, उन्होंने सबने शॉपिंग की थी मेरे लिए, मैंने कभी ये नहीं पूछा मेरा जोड़ा कितने का था, या आपके कहने पे इस समय दिमाग में आई है, फिर भी कभी कितने नहीं का? पूछा। आज पूछना चाहिए। और इसकी वजह है, मुझे अपने जोड़े इतने पसंद थे कि अल्हम्दुलिल्लाह मेरे घर में मेरे ख़ानदान वाले और मेरे लोग, दोस्त अहबाब और मेरे मियाँ इस बात को सेकंड करते हैं और एग्री करते हैं कि शायद कोई दुल्हन हो जिसने एक जोड़े को इतना इस्तेमाल किया हो। सही। मतलब मेरे यहाँ मेरे बच्चों की शादी थी, उस पर भी मैंने जो बचे हुए पीस थे वो निकाल लिए थे, चलो इससे डिज़ाइनिंग कर लूँ, मगर मैंने इसमें नहीं पहने क्योंकि मैं इतना यूज़ कर चुकी थी कि मैंने उसको हर जगह उसके टुकड़े लगवाए, उसके गले लगवाए, उसका पोंचो बनवाया, उसका ट्राउज़र बनवाया, मैंने अपना राजस्थानी शरारा, मेरी गरारा, हर चीज़ को यूज़ कर लिया। हाय हाय, क्या बात है। Very good. यार तव्हां छो परेशान थिया? मज़हर बख्शल तव्हांखे छा थियो आहे? तव्हां छो उदास बीठा आहियो? ॾिसो था, ॿुधो था माण्हुनि जूं ॻाल्हियूं न कयो। माण्हुनि खे तव्हां मसइलो आहे या बख्श बि ॿ शादियूं थियल अथव? वॾी ॻाल्हि आहे, अलाह जो कसम आहे, सलाम आहे हिन माण्हू खे। अस्तगफुरुल्लाह। दो शादियां हैं इसकी। इनकी? हाँ, हाँ। अल्हम्दुलिल्लाह, ओके। तभी तो देखो ना कमजोर कितना है। एनएससी थी इसकी। तभी तो उसकी टांगे कांप रही हैं। नहीं, मैंने कहा अल्हम्दुलिल्लाह। टापे कहाँ पे टांग रही है? कांपे टांग रही है बख्श की, टापे तभी टांग तो। रही है। नहीं, अल्हम्दुलिल्लाह कहते हैं आप। हाँ, हाँ, वो तो जो बस, इसका मतलब है सेट है। यूं कर रहा है अंगूठो। वो नहीं दिखा रहे। So, बड़े बहरहाल बड़ा बहुत अच्छा अच्छा लगा, जो- बहुत मज़ा आया। आप दोनों की बातें बहुत अच्छी और वही बात है कि आखिर में वैसे आप क्या कहना चाहेंगी कि कोई message? Message? हाँ, मैं अपना वो अपना काम दिखाऊं हाँ, कि काम शादी के जोड़ों की बातें हो रही हैं, अब मैं एक्सपीरियंस से गुजरी हूँ। काम दिखाएं। हाँ, नहीं, पॉजिटिव होगा तो टोटका, टोटका। हाँ, तो टोटका, ये जैसे टोटका है। शादी की शॉपिंग हुई तो मैं भी कैजुअल ड्रेसेस और घर के कपड़ों के लिए कपड़े श्रिंक करती हूँ, तो मैंने सोचा सबको खवातीन को मसले होते हैं, तो ये ज़रूर बताऊँ कि अगर लॉन कॉटन का जोड़ा श्रिंक कर रही हैं और दर्जी को देना है तो उससे पहले वो पानी में भिगोती हैं, तो जो तहें बनी हुई कपड़ा आता है उसे पानी में भिगोएं, 2-3 घंटे भिगोएं या 1 घंटा भिगोएं, और जब श्रिंक करने को लटकाएं ना तो उसको जो है लटका दें, उसे पूरा खोलें नहीं और सीधा कर करके ना लगाएं कि वो जल्दी सूख जाए, क्योंकि कपड़ा तो सूख जाएगा, श्रिंक हो जाएगा, मगर जो उसका टेढ़ी शेप होगी ना वो सही नहीं होगी। सही। इसलिए उस कपड़े को तय हुआ ही लटकाएं, वो सूखेगा, चाहे वो 2 घंटे में सूखे चाहे 2 दिन में। और मेरे यहाँ से निचोड़ना भी नहीं होता। निचोड़ना भी नहीं होता, निचोड़ना नहीं exactly। होता। और वो कपड़े की शेप खराब, वो कपड़े में शेप जो खराब होगी वो सिलाई में सही नहीं होगा। बहुत अच्छा। बहुत आप अच्छी। कोई मैसेज दें? ये आरजे मॉल में जो मुझे लगता है आग लगी है, लेडीज जाती है ना ज्यादा। लेकिन अभी जो लगी थी वो वहाँ लेडीज नहीं वो जाती थी, अच्छा। वो किसी टेलर के उसमें सिलेंडर फटा था। अच्छा, फिर ये मसला हो। कोई मैसेज देना चाहे? बस ये कि एक दूसरे की रिस्पेक्ट करें। अगर आप रिश्तों को तादेर चलाना चाहते हैं तो एक दूसरे की रिस्पेक्ट करें, और रिस्पेक्ट आप जब रिस्पेक्ट देंगे तो रिस्पेक्ट ऑटोमेटिकली आपको बिल्कुल मिलेगी। मिलेगी आगे से। बहुत ही अच्छी कॉन्वर्सेशन थी। एक बहुत हमारे साथ जो पॉजिटिव लेडीज़ हमारे साथ बैठी हुई थी, और जो है हम समझते थे कि ये जो हम ड्रामाज में देखते हैं ये जो आग लगाना, ये भी हकीकतें हैं बहुत ज़्यादा हैं, लेकिन अच्छी सास, अच्छी बहू, अच्छी मतलब मैं कहता हूँ अच्छी इंसान, अच्छा इंसान हो या अच्छी इंसान हो तो वो हर रिश्ता अच्छे तरीके से निभा सकती है। पॉजिटिव थिंकिंग मस्ट, पॉजिटिव होना चाहिए। सो बहरहाल बहुत अच्छा प्रोग्राम हुआ आज का, और आप दोनों का बहुत शुक्रिया आप आए। और Thank you ये so much. एक गिफ्ट है जीएफएस बिल्डर्स एंड डेवलपर्स की तरफ से, वो आपके ये आपके लिए, आप भी पास बड़ा जो है लेडीज के लिए अच्छा जाएगी। काम कर रही हैं। Thank you so GFS की much. तरफ से Thank you. बड़ा अच्छा आपके लिए My pleasure. छोटा सा तोहफा है। और सांस so के लिए much. तो मतलब मैं कहता हूँ कि जीएफएस को एक बिल्डिंग देनी चाहिए, आपने इतना जो अच्छा मैनेज किया हुआ है घर। नहीं, मैं कहती हूँ कि एक माँ को बस अगर और सोच आप ले तो हर चीज मतलब वो नोट करती है ना, तो आपको पता मैं होगा। ऐसे टॉपिक जिसमें कोई पॉजिटिव पैगाम जा रहा है उस पर जरूर बात करती हूँ और काउंसलिंग भी करती हूँ और लोगों को समझाती हूँ। जबरदस्त, जबरदस्त, बहुत लेकिन अच्छा। फिर भी कुछ मतलब हो जाए सिलसिला तो फिर बताइएगा। हाँ, इसको बताइएगा। नहीं, नहीं, ये गलत बात है, यहाँ पे मैं कुछ नहीं बोलती, चुप। यहाँ मैं ये जुबान चुप। सही बात है, बस हाँ, अच्छी देखिए। बात है। सो बहरहाल हिन ख़ूबसूरत ट्रांसमिशन लाइ असां सां जी F S builders and developers वारनि सहकार कयो आहे, स्पॉन्सर कयो आहे, उन्हनि जी वॾी महिरबानी आहे। उम्मीद कयूं था त ईअं ई सहकार कंदा रहंदा, ईअं ई स्पॉन्सर कंदा रहंदा। ऐं जेको आहे तव्हां ॿिन्हिनि जूं बि ॻाल्हियूं तमामु सुठियूं। आप बहुत अच्छा बोलती हैं वैसे भी और आपने भी बहुत अच्छा बोला। Thank you. और बहुत अच्छा लगा हमें आज का प्रोग्राम। और वही बात है कि एनर्जी पे बात करनी थी लेकिन हमने दूसरी एनर्जी पे बात की, तो चलो की तो सही। सो बहरहाल ज़िंदगी रही त वरी सुभाणे गॾु हूंदासीं नवनि महिमाननि सां, नयुनि ॻाल्हियुनि सां। ऐं तेसिताईं मूंखे, आसिफ खे, असांजी पूरी टीम खे इजाज़त ॾिनऊं। आख़िर में जेको आहे, हा, बादल भागव। सिंध सलामत, साथ सलामत। शहनशाह गज़ल मेहदी हसन साहब की एक गज़ल है। वाह। अपनी आवाज़ की लर्ज़िश पे तो काबू पालो, प्यार के बोल तो होठों से निकल जाते हैं, अपने तेवर तो संभालो कि कोई ये न कहे दिल बदलते हैं तो चेहरे भी बदल जाते हैं। जब कोई प्यार से बुलाएगा, जब कोई प्यार से बुलाएगा, तुमको एक शख्स याद आएगा। जब कोई प्यार से बुलाएगा, जब कोई प्यार से बुलाएगा, तुमको एक शख्स याद आएगा, तुमको एक शख्स याद आएगा। गम से आशना होकर, अपने महबूब से जुदा होकर, लज्जत गम से आशना होकर, अपने महबूब से जुदा होकर, दिल कहीं जब सुकून न पाएगा, दिल कहीं जब सुकून न पाएगा, तुमको एक शख्स याद आएगा। जब कोई प्यार से बुलाएगा, तुमको एक शख्स याद आएगा। तेरे लब पे नाम होगा प्यार का, शम्मा देख कर जलेगा दिल तेरा। तेरे लब पे नाम होगा प्यार का, शम्मा देख कर जलेगा दिल तेरा। जब कोई सितारा टिमटिमाएगा, जब कोई सितारा टिमटिमाएगा, तुमको एक शख्स याद आएगा, तुमको एक शख्स याद आएगा। जब कोई प्यार से बुलाएगा, जब कोई एक शख्स याद आएगा। के दर्द को सहोगे तुम, दिल का चैन ढूंढते रहोगे तुम। जिंदगी के दर्द को सहोगे तुम, दिल का चैन ढूंढते रहोगे तुम। जख्म दिल जब तुम्हें सताएगा, जख्म दिल जब तुम्हें सताएगा, तुमको एक शख्स याद आएगा, जब कोई प्यार से बुलाएगा, जब कोई प्यार से बुलाएगा, तुमको एक शख्स याद आएगा, तुमको एक शख्स याद आएगा। مارننگ شو سلام سنڌ جا تمام ايپيسوڊس ڏسو هاڻي ايڇ ڊي ڪوالٽي ۾. وزٽ ڪريو اسان جو YouTube channel Sindh T V H D.